जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। त भैया, आपके हिसाब से छत्तीसगढ़ी, असली छत्तीसगढ़िया कोन है? ये प्रश्न गलत है। तो छत्तीसगढ़ में ये प्रश्न गलत है कि असली या नकली छत्तीसगढ़िया कौन। प्रश्न ये होना चाहिए कि परदेसिया कौन, गैर छत्तीसगढ़िया कौन, गैर छत्तीसगढ़िया कौन या परदेसिया कौन, जेकर दू चिन्हारी। मैं बंगाली हूँ लेकिन छत्तीसगढ़िया, मैं गुजराती हूँ लेकिन छत्तीसगढ़िया, मैं उड़िया हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, ये दू चिन्हारी नहीं चले। और जेकर दू चिन्हारी है, तेने परदेसिया है, तेने गैर छत्तीसगढ़िया है। जैन मुनि ब्राह्मण समाज से ऐसे कौन से दुश्मनी हवे, अतका विरोध क्यों? छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला धार्मिकता सिखोए के आवश्यकता नहीं है। न मोर विरोध जैन मुनि मन से है, न ब्राह्मण समाज से। तो हमर संस्कृति में तैं टांग काबर मारत हस यार? तब मोला ओकर जवाब देल परिस। पहली जा करके जैन मुनि मन, जेन मन बिन बागी पटका के रेंगत हे, नंगरा किंदरत, तेन मन ला चड्डी पहली पहनाओ, तेकर बाद छत्तीसगढ़िया मन ला धर्म के पाठ पढ़ाओ। दूसरा प्रश्न अउ रहिस हे। जी। दूसरा प्रश्न काय रहिस हे? सम्माननीय तात्कालिक संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल जी, त जब फर्जी कुंभ कराही, त फर्जी नंगरा साधु भी आही। जतका साधु, एमन पता है, रोहित भाई, जतका ये नांगा बाबा कहिके आथे नंगरा साधु मन, तेन मन ह कामा आथे जानत हस? कार में। कार में नहीं, रोजी में। एक झन आमापारा में नंगरा किंदरत रहिस। अउ नंगरा किंजर के वो घड़ांग घड़ांग घांघड़ा ल बजाइस। बेटा, हम बहुत प्रसन्न हैं, मैं काहीच नहीं करे ओकर बर, जबरदस्ती प्रसन्न हो गए मोर ऊपर। अपन गोड़ के पनही निकाल के अतका मारे, अतका मारे, अतका मारे, ओकर जीव छूटे बर बाँच गे बस। मोर छत्तीसगढ़िया बाम्हन मन मोर बर पर्याप्त हे, मोला बनारस अउ यूपी के बाम्हन की जरूरत नहीं है। राम जब माता सीता ला वापस ले बर लंका जाने वाला रहिस हे, त रामेश्वरम में शिवलिंग की स्थापना करिस। नहीं तो वो तो जले चढ़ावत रहिस, तो आ जातिस रेंगत माता सीता, या रावण ओला छोड़ देतिस। शराब भट्ठी जेन मन खुलत हवय, शराब दुकान, सुन लो रे कोचिया हो, सुधर जाओ। तीन रंगिया लउठी जब चलही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, शराब कोन डहर खुसरही समझ में नहीं आही। एक झन पर्ची निकालत हे, धीरेन्द्र कृष्ण शास्त्री, अरे अतेक तें जानकार हच, अतेक तें हच, त चीन ह हमला करने वाले भारत में, पाकिस्तान हमला करने वाले भारत में, निकाल दे न पर्ची। मरना तय है सबके, कोनो माने नहीं रहना, जतका जेकर जीवन काल है ओतका के ओला जीना है, है ना? अरे अभी आए हो अभनपुर, हो सकथे जात जात कोनो मेर कटा के मर जाओ, तो अभी कटा के मर जाहूं कहिके रेंगना छोड़ दो, है ना? ताकत सर दे है ना छत्तीसगढ़िया मन ताकत, तब तो बने तें मुख्यमंत्री, तब तो बने तें गृह मंत्री। त तें कोन ला बतावत हस? स्टेटमेंट देना है तोला, काम कब करबे? बांग्लादेशी मन ला खेदारे बर तोला रोके कोन? तोर ससुरार पारा मन रोके हैं का? कि तैं सारा मानथच ओमन ला? कि सिर्फ जुमलाबाजी करबे, समाचार पत्र में छपे बर हस का? कर तैयार। आपकी राय का है कि का छत्तीसगढ़ सरकार इमे शामिल हवे, बीजेपी ह बचाए बर तुमर बंधु ला? फरार नहीं है, फरार एमन करे हैं। सरकार के पूरा पूरा संरक्षण है, लेन देन हो है एमा। और मैं आपके चैनल के माध्यम से एक बड़े खुलासा करना चाहता हूँ। अभी तक मोला कंफर्म नहीं है, जैसे ही कंफर्म होही मैं नाम सहित बात करूँ। दबंग रही त परदेसिया, बइला रही छत्तीसगढ़िया, बइला छत्तीसगढ़िया मन ला राजनीतिक दल मन ह टिकट देवत है ताकि वो कोंदा कर, अरे मुख्यमंत्री कोंदा है। हे भगवान, जब मेरा ही यह हाल हो गया है तो सोचिए आज इस पॉडकास्ट शो में आप लोगों का क्या हाल होगा। जी हाँ, आज हमारे पॉडकास्ट शो में एक ऐसे आदमी से मेरा पाला पड़ गया भाई साहब, क्या बताएं। उन्हें हम नेता कहें, पॉलिटिशियन कहें या फिर गुंडों के गुंडा कहें, किसी को नहीं छोड़ा उन्होंने। मिर्च जैसी तीखी बोली, तलवार जैसी उनकी बातें, नेताओं को नहीं छोड़ा, मंत्रियों को नहीं छोड़ा, मुख्यमंत्री को नहीं छोड़ा, अरे भाई साहब, प्रधानमंत्री साहब को नहीं छोड़ा, परदेसियाओं को नहीं छोड़ा, ब्राह्मणों को नहीं छोड़ा। ऐसे हमारे भैया अमित बघेल भैया का पॉडकास्ट लेकर के मेरे तो रोंगटे खड़े हो गए। अब आप अगर इस पॉडकास्ट शो को नहीं देखे, मतलब आपने कोई पॉडकास्ट शो ही नहीं देखा। मैं वक्त ज़ाया नहीं करता हूँ, चलिए डायरेक्ट अमित बघेल जी के पास चलते हैं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। आइए। नमस्कार, जय जोहार। आज हमर the PS show podcast में मौजूद है छत्तीसगढ़ के आन बान और शान, नेता मन के हवा निकालने वाला अउ गुंडा मन बर काल बनने वाला इंसान, छत्तीसगढ़िया मन के मितान अउ छत्तीसगढ़ महतारी के लाल दुलारवा बेटा। और मैं अपन आप से अगर भैया ल बोलूं तो वो छत्तीसगढ़ के बाल ठाकरे से कम नहीं है। जी हाँ, हमर बीच में आज मौजूद है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष, ओकर संस्थापक आदरणीय अमित बघेल भैया। भैया, हमर पॉडकास्ट शो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार भैया, सबसे पहले तो। रोहित भाई, जोहार छत्तीसगढ़। पब्लिक स्वर के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, नौजवान संगवारी मन ला, किसान मन ला, जोहार छत्तीसगढ़। भैया, ये पॉडकास्ट शुरू करे के पहली आप मन से बहुत झन प्रेरित होए हे। मैं कहूँ कि पूरा छत्तीसगढ़ प्रेरित होथे, छत्तीसगढ़िया मन प्रेरित होथे। कहाँ से अतेक एनर्जी लाथो भैया? दिन और रात आप मन ला जब भी देखथन, भैया व्यस्त है, भैया व्यस्त है। अतेक एनर्जी कहाँ से लाथो? का काम करथो भैया? का खाथो आप मन ह? विरासत में पुरखा मन के जेन मिले संघर्ष है। मैं स्वतंत्रता संग्राम सेनानी खानदान से हूँ। मोर परिवार में आठ फ्रीडम फाइटर है, रिहिन है, और एक सेना में शहीद। वो परिवार से आथों मैं ह। तो जब जब छत्तीसगढ़ महतारी के ऊपर, महतारी कहना भर नहीं है, महतारी मानना है, महतारी आय, तो जब छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला कोनो गलत नियत से छुए के कोशिश करथे, गलत नियत से देखथे, तब पुरखा देवता मन के जेन ताकत हे, पुरखा देवता मन के जेन संघर्ष हे, वो मोर अंतस में समा जथे। अउ फिर से पूरा ताकत के साथ में छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन बर, ओकर मन के अधिकार ला देवाए खातिर फिर से निकल जथन। भैया, जो हमर दर्शक मन हवे, वो बहुत बार हमन ला टच करिस हवे, बोलिस हवे कि अमित बघेल भैया जब भी आही, त खुल के अगर आपके पॉडकास्ट में बात करही, जेकर नाम से आप जाने भी जात हो, आपके ख्याति भी यही है कि तीखे वक्ता हरो आप मन ह, तीखा प्रहार करथो अपन विपक्ष मन ला। त भैया, आपके हिसाब से असली छत्तीसगढ़िया कोन हवे? रोहित भाई, ये प्रश्न ही गलत है। महाराष्ट्र में कभू कोनो नहीं पूछे कि मराठी कोन, गुजरात में कभू कोनो नहीं पूछे गुजराती कोन, बंगाल में कोनो नहीं पूछे बंगाली कोन, महाराष्ट्र में कोनो नहीं पूछे मराठी कोन, उड़ीसा में कोनो नहीं पूछे उड़िया कोन, राजस्थान में कोनो नहीं पूछे राजस्थानी कोन, मारवाड़ में कोनो नहीं पूछे मारवाड़ी कोन। तो छत्तीसगढ़ में ये प्रश्न गलत है कि असली या नकली छत्तीसगढ़िया कोन। प्रश्न ये होना चाहिए कि परदेसिया कोन, गैर छत्तीसगढ़िया कोन। अब गैर छत्तीसगढ़िया के परिभाषा छत्तीसगढ़िया क्रांति सेना बखूबी दे। कई बार बहुत अकन तुंहरे से हमर पत्रकार भाई बहिनी मन मोर से पूछे हैं, तो ओमा मैं जवाब दे हूँ। गैर छत्तीसगढ़िया कोन या परदेसिया कोन, जेकर दू चिन्हारी। मैं बंगाली हूँ लेकिन छत्तीसगढ़िया, मैं गुजराती हूँ लेकिन छत्तीसगढ़िया, मैं उड़िया हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मराठी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मारवाड़ी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ। ये दू चिन्हारी नहीं चले। अउ जेकर दू चिन्हारी हे, तेने परदेसिया हे, तेने गैर छत्तीसगढ़िया हे। जैसे भैया, मैं राजस्थान से हरों, त मैं अपन आप ला छत्तीसगढ़िया कैसे बनाऊं? मतलब परदेसिया मन ला वो मैसेज, संदेश जाना चाहिए कि कैसे वो छत्तीसगढ़िया जो संस्कृति है, ओला अपना के वो बनही, कैसे टाइप के बनही, वो दर्शक मन जानना चाहिए। छत्तीसगढ़िया बने के कोई रॉकेट साइंस नहीं है। छत्तीसगढ़िया हो जाना, मन से हो जाना, भाषा ला, संस्कृति ला, खान पान ला, इहाँ का मनखे मन ला अपनापन के साथ में व्यवहार करना, ओकर सन मया करना, सम्मान देना, इहाँ के माटी महतारी मनखे मन के संग में घुल मिल जाना, अलग रंग दिखना ही नहीं, अलग रंग के आवश्यकता ही नहीं है। अगर छत्तीसगढ़िया मन के संस्कृति में गेड़ी चढ़ना है, गेड़ी चढ़ाओ मन से, राजनीतिक रूप से नहीं। बोलना है तो छत्तीसगढ़ी भाषा मीठ भाषा हे। ये मीठ भाषा ला सबके संग में बोलव, अपन घर में बोलव, अपन डौकी लइका मन के संग बोलव, अपन लोग लइका मन के संग में बोलव। इहाँ के जेन खान पान हे, इहाँ के खान पान, फरा चीला जतका भी हे, फैशन बर नहीं खाना हे, वो अपन स्वाद आना चाहिए ओमा। मोर महतारी के बनाए रोटी पीठा ल, अंगाकर रोटी ल खात हंव, फरा ल खात हंव, चौसेला ल खात हंव, चीला ल खात हंव, ठेठरी खुरमी ल खात हंव, बरा बोबरा ल खात हंव। ये महतारी भाव से खाना, महतारी भाव से भाषा ला स्वीकार करना। अउ जइसे कि छत्तीसगढ़ ला हमन महतारी ए हमार, जइसे भारत देश हमर माता ए, वइसने छत्तीसगढ़ हमर महतारी ए। तो छत्तीसगढ़ महतारी के अगर आप अपन ला बेटा समझथव, तो छत्तीसगढ़ महतारी के लोग लइका मन आपके भाई बंद ए, अपन आपके नता रिश्तेदार ए। बस जतका नता रिश्तेदार अपन सग खून ला समझे जाथे, ओतके नता रिश्तेदार अपन सग छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला समझे जाए, होगे छत्तीसगढ़िया। एकर बर बड़ा भारी यज्ञ करे के जरूरत नहीं हे, बहुत ज्यादा एमा रॉकेट साइंस नहीं हे, कोई ब्यूरेट पेपर लेकर के ओमा आमला उछार के काम नहीं करना हे। प्रमाण पत्र की जरूरत नहीं है। कोनो ल प्रमाण पत्र, अमित बघेल कोई नहीं होय कि कोनो ला छत्तीसगढ़िया के प्रमाण पत्र दे। ओला खुद ला अपन आप ला प्रमाण पत्र देना हे कि वो कतका पन छत्तीसगढ़िया हो चुके हे, ओला अपन आप में कतका पन छत्तीसगढ़िया होय के एहसास हे, उही छत्तीसगढ़िया हे। भैया, छत्तीसगढ़ियावाद में आगे भी हमन बात करबो, लेकिन सबसे पहली आपके बचपन के शुरुआत जो है, जिंदगी के शुरुआत, ओला हमन जानना चाहबो। कैसे आप मन ह शुरू से अतना तीखा वक्ता रहे हो कि बाद में छत्तीसगढ़ के स्थिति ल देख के आप मन वो परिवेश में अपन आप ला ढाले हो, ये भी दर्शक मन ला बताओ भैया। मैं डॉक्टर खूबचंद बघेल, स्वतंत्रता संग्राम सेनानी, क्रांति पुरुष, स्वतंत्रता संग्राम सेनानी जगन्नाथ बघेल के नाती हूँ। अउ पथरी मोर गाँव हे। मोर जन्म मोर गाँव पथरी में होए हे, धरसीवा, विकास खंड धरसीवा, रायपुर जिला के अंतर्गत गाँव पथरी आथे। मोर 8वीं तक के शिक्षा दीक्षा गाँव में होए हे। गाँव में बड़ा मैं लचकुरहा, चुलबुला, थोड़ा हास्य से भरपूर रहे हूँ। अउ ननपन से ही अंदर में नेतृत्व के जेन भाव, वो खून के, वो जींस के काम हे। ओमा मोर कोई योगदान, मोर कोई बहादुरी नहीं हे ओमा। ये हे जींस में आए हे, खून से आए हे। तो नेतृत्व क्षमता शुरू से रहे। मोर संगी संगवारी मन के संग में हमन रहन तो सबसे अगुवा के रूप में मुहिर रखें सब भाई मन। बांटी भी खेलना हे, भौंरा खेलना हे, गिल्ली खेलना हे, अउ स्कूल भी जाना हे। तो जैसे कि नेतृत्वकर्ता होथे, ऐसे ढंग के मोर संगवारी मन मोला मया करें। पढ़ाई में बहुत अच्छा नहीं रहे हूँ मैं। अब मोला लगे कि ये पढ़ाई ला बनाए कोन हे, मिलतिस तेला ठोंक देतेंव। लेकिन धीरे धीरे समझ में आइस कि अब लइकापन में का हे, मोर एक किस्सा मैं बता देता हूँ आप ला, मोर बहुत ननपन के किस्सा हे। तांत के झोला में हमर बस्ता ह रहय, कापी पुस्तक ह, अउ खखौरी में चपक के जाना हे ऐसे दबा के। तो जब महतारी मोला तैयार करके स्कूल भेजय, तो गाँव मन में चौरा रथे, तब बस्ता ला बनावंव सिराना, अउ चौरा में जाके सूत जावंव। स्कूल जाते नहीं रहेंव। तो गाँव के, अब चूंकि हमन गौंटिया परिवार से रहेन, तो घर में आकर के कोनो भी मोला उठा के या पा के लेकर के घर में आ जाए, मोर महतारी ल कहे, "गौंटनिन, लइका ह तो मेर सूत गे रहिस हे, धर के लाने सुता दव।" ते तो स्कूल जाए बर गे रहिस, त हाँ सूत गे रहिस कोनो मेर जाके। तो ये मोर बचपन के किस्सा रहिस हे। फिर धीरे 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 आगू बढ़त गिस, समझ में आवत गिस कि शिक्षा के महत्व का हे। अउ शिक्षा के महत्व मोर खानदान में ए पाय के बहुत ज़्यादा, न केवल सिर्फ खानदान बल्कि पूरा हमर गांव में एक तो पथरा के खदान हे, दूसरा इंजीनियर के खदान हे। मोर बहुत झन चाचा मन इंजीनियर हें, मोर अभी छोटे भाई मन घलो इंजीनियर हें। शिक्षा के मामला में मोर बबा के ददा अंग्रेजी हुकूमत में शिक्षक रहिस हे पदुमनाथ बघेल जी। मोर बबा बनारस हिंदू विश्वविद्यालय से पढ़ के आए रहिस हे जगन्नाथ बघेल जी। डॉक्टर खूबचंद बघेल जी बनारस विश्वविद्यालय से पढ़ के आए रहिस हे। मोर कका मन ह रुड़की से, सागर से, मोर एक झन बड़े ददा ह गुजरात में नेचुरोपैथी पढ़ के अमेरिका में एक बड़े अस्पताल नेचुरोपैथी के निर्माण करिस। तो ये पृष्ठभूमि मोर गांव के हे, तो शिक्षा के स्तर शुरू से मोर गांव में काफी हाई रहे हे। तो वो सब चीज समझ में आवत गिस, अउ जेन दकियानूसी के मामला हे, छुआछूत के जेन मामला हे, छोटे बड़े के जेन मामला हे, मोर गांव के संस्कार में मोला नहीं मिले कि चलो ये नौकर हे, अउ नौकर हे तो ये छोटे जात के, तो एला थोड़ा तिरस्कार करना हे। मोर पिताजी, मोर महतारी मन मोला ये संस्कार दे हे। यदि वो, मोला सुरता आथे मोर कका मन के, जेन मन हमर यहाँ सौंजिया लगे, चाहे वो केजू कका होय, केजू साहू, चाहे रमेसर कका होय, रमेसर यादव, एमन पिताजी ल भैया कहय, तो हमर कका हो गे। तो ये तोर कका रे, एकर पाँव परना हे, तो हमेशा हमन ला ये सिखो हे, चाहे जात के कोनो भी सगा हो, लेकिन अगर रिश्ता, गांव रिश्ता में वो कका हे, तो ओला पाँव परे के संस्कार मोर परिवार से मोला मिले हे। तो ये मोर पृष्ठभूमि रहे हे। ओकर बाद 8वीं तक मैं गांव में पढ़े हूँ, और मोर जेन छत्तीसगढ़ी हे, जेन अंतस में भरे हुए हे, तेन 8वीं स्तर के छत्तीसगढ़ी आज भी जिंदा हे। 9वीं से लेकर के पूरा मोर पोस्ट ग्रेजुएशन जौन हे, स्नातकोत्तर हे, तेन रायपुर शहर में होए हे। लेकिन मोर ऊपर शहरियापन कभू हावी नहीं हो पाइस। नहीं चघिस मोर मूड़ म। मैं अपन देसीपन ला जिंदा रखे हूँ। एकर पीछू मोर बड़े जिम्मेदारी नहीं है, मोर बड़े हाथ नहीं है एमा, मोर पिताजी के, मोर महतारी के बड़ा योगदान है कि ओमन मोला देसी बना के, हमर सबो भाई बहिनी मन ला, हमन ला देसी अंदाज में ही पालन पोषण करिस। और शहर में आए के बाद भी मैं आप लोग बता दूं, जब शहर में आए तो हमला ये नहीं पता रहिस हे कि कोनो महिला मन घलो गुरुजी होथे। पुरुष मन ही गुरुजी होथे, अतके हमला जानकारी रहिस हे। अच्छा, हिंदी हमर शब्दकोश में कभू रहिबे नहीं करिस, काबर कि हमला छत्तीसगढ़ी माध्यम से पढ़ावय हमर गुरुजी मन ह। शहर में आयन तब समझ में आइस कि हिंदी भी आवश्यक हे। लेकिन जब मैं 9वीं कक्षा में मोर भर्ती होइस सुंदर नगर में, पंडित सुंदरलाल शर्मा स्कूल में मैं पढ़े हूँ, तो उहाँ खोजेंव छत्तीसगढ़ी बोलइया संगवारी, हिंदी बोलइया संगवारी नहीं खोजेंव। मोला अभी भी सुरता है, मोर पहली संगवारी जेन छत्तीसगढ़ी बोलइया रहिस, पुरानी बस्ती के रहने वाला छैल बिहारी शर्मा। पता नहीं, काफी अरसा हो गया ओकर से मिले नहीं हूँ। कैसना है, का है, मोर जानकारी में नहीं, लेकिन वो मोर पहला संगवारी बनिस जेन छत्तीसगढ़ी में बोले, और वो सिर्फ छत्तीसगढ़ी में बोलथे, तेकर सेती ओकर सन मोर दोस्ती होइस। अउ ऐसे करत, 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 करत स्कूल में पढ़त, पढ़त कॉलेज गेन, कॉलेज में पढ़े के बाद जेन छत्तीसगढ़िया भाव हे, तेन तो जिनसगत रहिबे करिस हे। हमर सियान, हमर पुरखा मन जेन छत्तीसगढ़ राज की कल्पना करके आंदोलन करिन, पृथक छत्तीसगढ़ राज्य आंदोलन करिन, त वो पृष्ठभूमि ह अंतस में रहिस हे, जींस में रहिस हे, अउ तेकर सेती मैं ऐसे हो गया। भैया, देशी माहौल में आप मन रहे हो, आप मन खुदे कहात हो, अतेक शांत वातावरण में, त हमन ला ऐसने अमित बघेल भैया जो अतका तीखा बोलथे, मिर्च से भी तीखा, एकर बर कोई आप मन अलग से डिग्री ले हो गा? मोर बोली ह छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ियावादी मन ला मिर्चा बरोबर नहीं लागे। हाँ, ये तो है। मोर गोठ बात ह जेन मन परदेसिया मन बर कहात हो। परदेसियावादी हैं, छत्तीसगढ़िया मन भी परदेसियावादी हैं। छत्तीसगढ़िया परदेसियावादी मन ला या परदेसिया मन ला मिर्चा बरोबर लागथे। तो जब मोर बोली ह, मोर गोठ बात ह मिर्चा बरोबर लागत हे, के मतलब कहीं न कहीं परदेसियापन अभी तक जिंदा हे ओकर मन के अंतस में। तो जब तक परदेसियापन ओकर मन के अंतस में जिंदा रही, मोर गोठ करू लागही, जहर बरोबर लागही, मिर्चा बरोबर लागही। मैं तो छत्तीसगढ़ महतारी के वैभव बर बात करत हूँ, गोठियावत हूँ। मैं छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर गोठियावत हूँ, ओकर बर लड़ाई लड़त हूँ, जेल जात हूँ, अउ पूरा संगठन जेल जात हे। अउ छत्तीसगढ़िया किसान मन, जेन मन ह आत्महत्या करत रहिसे, तेकर मन के हक ल लेकर के सरलग आंदोलन करेन, नकली खातू बीजा ल लेकर के आंदोलन करेन, कई मर्तबा जेल जाय ल परे हे, चाहे वो भारतीय जनता पार्टी के शासन काल में होवय, चाहे कांग्रेस पार्टी के शासन काल में होवय। तो जेन मन ला करू लागथे, मिर्चा लगथे, एकर मतलब ओकर मन के अंतस में परदेसियापन अभी भी जिंदा हे। मोर मानना है कि जेन मन राजनीतिक क्षेत्र में है, सामाजिक क्षेत्र में है, तेन मन परदेसियापन के जेन गंदगी तेला खत्म करके छत्तीसगढ़िया हो जाए, छत्तीसगढ़ महतारी बर मया करें, छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी हो जाए। फिर मोर बात करू नहीं लागी, फिर मिठाय लाग जाए। काबर कि मैं तो छत्तीसगढ़िया मन के हित में गोठियावत हूँ, छत्तीसगढ़ महतारी के वैभव बर गोठियावत हूँ, ये माटी बर गोठियावत हूँ। भैया, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना होय, ओकर संगठन के मूल कारण का है? जैसे आप मन पूरे संगठन ला एकत्रित करे हो, अउ आप मन बताए भी हो बहुत स्पष्ट तरीका से, लेकिन मूल कारण का है, एकर उद्देश्य का है? छत्तीसगढ़ राज बने के बाद, छत्तीसगढ़ राज बने से पहिली अउ छत्तीसगढ़ राज बने के बाद, मैं आप ला लेके चलथौं मध्य प्रदेश। जब पहला मध्य प्रदेश अलग होइस अउ हमन ला मध्य प्रदेश में शामिल होएन, पहिली सीपी अउ बरार रहिस, जेकर राजधानी नागपुर रहिस। सीपी अउ बरार से जब मध्य प्रदेश में आएन, प्रोविंस, सेंट्रल प्रोविंस, जब मध्य प्रदेश बनिस तो मध्य प्रदेश के पहला मुख्यमंत्री बनिस पंडित रविशंकर शुक्ल। पंडित रविशंकर शुक्ल ह छत्तीसगढ़ के कोटा से गैर छत्तीसगढ़िया मध्य प्रदेश के मुख्यमंत्री बनिस। तो वो मेर ले शुरू होइस छत्तीसगढ़िया भाव के हत्या, छत्तीसगढ़ियापन के हत्या, भाषा संस्कृति के हत्या, बल्कि ओकर अपन जेन ओरिजिन क्षेत्र रहिसे रीवां, रिवानी मन ला लान करके छत्तीसगढ़ के भुइयां में बसा करके, चाहे वो पुलिस हो, चाहे वो तमाम सरकारी नौकरी मन में हो, चाहे ये जोन भिलाई स्टील प्लांट खुलिस, तेन मन में हो, ये मन में छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रख करके शुरुआत ओ मेर ले होय। ये आज के नो हे शुरुआत। छत्तीसगढ़िया मन ला ऐसे नहीं कि भारत देश के आजादी में, स्वतंत्रता संग्राम में छत्तीसगढ़िया मन के योगदान नहीं है, बल्कि मोर ये कहना है कि स्वतंत्रता संग्राम के पहला आगाज यदि ये भारत भूमि में से कोनो में से हो है, तो वो छत्तीसगढ़ के माटी से हो है, बस्तर के माटी से हो है। तो ये कोई नहीं कहि सके कि छत्तीसगढ़िया मन राष्ट्रीयता के भाव से ओतप्रोत नहीं है। भारत माता के आजादी बर जेन योगदान छत्तीसगढ़ के पुरखा मन दे हैं, चाहे गुंडाधुर हो, वीर नारायण सिंह हो, तमाम पुरखा, चाहे पंडित सुंदरलाल शर्मा हो, ठाकुर प्यारेलाल सिंह हो, बैरिस्टर छेदीलाल हो, पंडित सुंदरलाल शर्मा हो, डॉक्टर खूबचंद बघेल हो, जगन्नाथ बघेल हो, परसराम यदु हो, अन्यान्य बहुत जेन हमर पुरखा मन हैं, तेन मन ह, माधवराव सप्रे हो, ऐसे तमाम पुरखा मन ह अपन जाति जीवन ला छोड़ करके भारत माता के आजादी बर अपन सर्वस्व न्यौछावर करने वाला ये माटी के लाल मन रहे हैं। तो ये कोनो कहि नहीं सके कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन आजादी के लड़ाई में कमतर रहे। तेकर बाद भी जब देश आजाद होइस, मध्य प्रदेश में सीपी अउ बरार में रहेन, फिर मध्य प्रदेश में आएन, लेकिन नेतृत्व जौन है, तेन हमेशा दूसर मन के हाथ में दिए गए राष्ट्रीय राजनीतिक दल के द्वारा। अउ सरलग हमर जेन नेतृत्व क्षमता है, तेन धीरे, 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 धीरे कमती होवत गिस। हमन ला दोयम दर्जा म राखे गिस, हमर मन के साथ में सौतेला व्यवहार करे गिस। तो डॉक्टर बघेल कांग्रेस से त्याग पत्र दे करके, जब हत्या होइस हमर बस्तर में, कांग्रेस नेता मन के? नहीं, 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 नाम ल कइसे, देखो, मोर ध्यान में है नाम ह, अभी फिसलत है, सुरता है, मैं बताहूँ। ओकर जब हत्या होइस, तो डॉक्टर साहब बहुत व्यथित होइस। डॉक्टर खूबचंद बघेल जी व्यथित होइस। तो जा करके पंडित नेहरू जी से बातचीत करिस कि ये का होवत हे प्रदेश में। माने हत्या करे जात हे, डीपी मिश्रा मुख्यमंत्री रहिस हे। डीपी मिश्रा के मुख्यमंत्रित्व काल में हत्या कर दी गिस, हत्यारा के पता नहीं चलिस। तो एकर आंदोलन बस्तर में जा करके डॉक्टर खूबचंद बघेल जी करिस। अन्याय के विरुद्ध हमेशा खड़े रहने वाला यदि कोई पुरखा रहे हैं तो डॉक्टर खूबचंद बघेल रहे, और सौभाग्य से मैं ओकर नाती हूँ। तो हमेशा से छत्तीसगढ़िया मन के संग में सौतेला व्यवहार करत, करत, करत छत्तीसगढ़ राज के निर्माण के आंदोलन होइस। तेमा यही सब जतका भी परदेसिया नेता मन रहिन हे, तेन मन विरोध करिन। संकीर्णवादी विचारधारा के आरोप लगिस, चाहे विद्याचरण शुक्ल जी हो, चाहे श्यामाचरण शुक्ल जी हो, एमन ह अपन खेती समझ ले रहिन छत्तीसगढ़ ला, मध्य प्रदेश ला, कि हम ही रहिबोन, इहाँ कोई दूसर नहीं रह सके। डॉक्टर साहब बड़ा मुखर होकर के एकर विरोध करिस और इतिहास में ऐसा पहली बार होइस कि मुख्यमंत्री रहते हुए रविशंकर शुक्ल जी के टिकट कट गे डॉक्टर बघेल के विरोध के बाद। पंडित जवाहरलाल नेहरू जी के साथ में बैठक करके बड़ा शानदार ढंग से छत्तीसगढ़ की स्थिति और मध्य प्रदेश की स्थिति रखिस। तो ये जोन दोहरा जोन व्यवहार छत्तीसगढ़िया मन के संग में सरलग शुरू से होवत आवत हे। मोर पुरखा मन करत रहिन हे, ओमन ला देखे हन, पढ़ेन, जानेन कि हमर सियान पुरखा मन कइसे करिन, हमर शहीद वीर नारायण सिंह जी के कैसे फांसी में झुलाए गिस, का चीज ला लेकर के, कौन सा अपराध में? माखन बनिया के ओकर गोडाउन में धान ला रख करके ओकर ज्यादा कीमत पाए के लालच में रखे रहिस, उस समय दुकाल परे रहिस हे। तो शहीद वीर नारायण सिंह जी ऐसा पुरखा रहिन हे, जेन पूरा माखन बनिया के गोडाउन ला, गोदाम ला लुटवा करके पूरा आम जनमानस तक, आम जनमानस तक खाना के व्यवस्था करिस। ये अपराध है? कालाबाजारी करने वाला मन साव बन गे, अउ जेन कालाबाजारी के खिलाफ में आम जनता बर रस्ता खोलिस दार भात के, तेन ह अपराधी हो गे जी अंग्रेजी हुकूमत में। ओला अंग्रेजी हुकूमत के पास में शिकायत करिस माखन बनिया। ओकर बात ला मानिस अंग्रेजी हुकूमत, अउ अरेस्ट कर लिया गिस। अरेस्ट करे के बाद फांसी में झूले से पहले ये किहिस कि तैं गलत करे नारायण सिंह, तोला माफी मांगना चाहिए। हमर पुरखा मन के इतिहास ला लइका मन जानय नहीं, तेकर सेती वो वैभव, वो साहस समझ में नहीं आवे। मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़िया पुरखा मन के इतिहास बड़ा वैभवशाली है, लेकिन कभू बताए नहीं गे। तो जब माखन बनिया के शिकायत में अंग्रेजी हुकूमत ओला जेल में डारिस, नारायण सिंह, जेला हमन बहुत सम्मान के साथ वीर नारायण सिंह जी कथन, शहीद आजम वीर नारायण सिंह जी कथन, क्षमा मांग ले नारायण सिंह, तोर फांसी के सजा माफ हो जही। तो वीर नारायण सिंह जी कहिन, मैं ऐसे कोई गलती नहीं करे जेकर बर मोला क्षमा मांगना चाहिए, फांसी में झुला दो, लेकिन वीर नारायण सिंह क्षमा नहीं मांगे और फांसी में झुला दिए गिस। और ओकर दहशत अतका रहिस हे अंग्रेजी हुकूमत में, फांसी में झुलाए के बाद ओकर पार्थिव शरीर ला तोप से उड़ियाए के काम करिस। भारत देश के इतिहास में ऐसना स्वतंत्रता संग्राम सेनानी दूसरा नहीं है इतिहास में। तो ये जब पुरखा मन ला पढ़ेन, जानेन, समझेन, तब अंदर में आगी जौन दिखत है आज, तेन हमर पुरखा मन के जेन विरासत है संघर्ष के, वो संघर्ष की विरासत हमू मन ला मिले है, और वो संघर्ष की विरासत ला आगू बढ़ाए के काम होवत है। और जेन नवा पीढ़ी के छत्तीसगढ़िया नौजवान संगवारी भाई बहिनी मन है, तेन मन ला गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास बनाए के मुहिम में सरलग छत्तीसगढ़िया क्रांति सेना आगू बढ़त है। अउ जब पीरा होथे, महतारी के हाथ बाँह ल कोनो गलत नियत से धरही, तो यदि वो नामर्द होही औलाद, तेने कलेचुप रही, अउ यदि मर्द हे औलाद, तो महतारी के अपमान ल बर्दाश्त नहीं करे, या तो गर्दन उतार दिही, या तो ओकर हाथ पैर ल काट के भीख मांगे के रास्ता में खड़े करे के काम करही। भैया, ऐसे लगत है कि आप मन के बात बस सुनत रहो, सवाल ही न पूछो, लेकिन मोर फर्ज हवे, पॉडकास्ट शो हवे। भैया, आप संगठन में स्पष्ट निर्देश दे हो कि भैया, लो प्रोफाइल रह के हाई प्रोफाइल काम करना है, एला कैसे हमन समझबो? आजकल राजनीति करे बर बहुत मुख्य रूप से तीन चीज बहुत जरूरी समझथे आजकल के जौन राष्ट्रीय राजनीतिक दल के राजनीति करने वाला मन। एक शानदार गाड़ी हो, एक कलपदार सफेद वाला कुर्ता हो, दू चार भैया जिंदाबाद कहने वाला चमचा हो, और खिस्सा में थोड़ा बहुत पैसा हो, ताकि विज्ञापन करके मीडिया जगत में अपन नाम ला बगरा सके। आज यही हो गए है नेता बने के रास्ता, नेता बने के तरीका, बल्कि मैं एला नहीं मानों। ये तो सिर्फ नेता दिखे के काम है, नेता हो नहीं सके। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमेशा लो प्रोफाइल में रहे है। ना हमन ला बड़े माला मुंदरी पहिनना है, ना मंच में बैठ करके कोनो ला भाषण करना है। आज भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बड़े से बड़े कार्यक्रम आप देख लो, ना मंच में कोनो बैठे, सब नीचे भुइयां में बैठथन। और ना ही ककरो हमर मन के फोटो लगे। अभी राजनीतिक दल के निर्माण होए है, तो राजनीतिक दल के निर्माण होए तो राजनीतिक दल में फोटो की जरूरत पड़थे, ये समझ करके फोटो लगत है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्थापक अध्यक्ष जब तक मैं रहे हूँ, अभी भी जेन डॉक्टर अजय यादव जी हैं, आज भी ओकर मन के फोटो कहूँ नहीं लगे। जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन है, ओकर मन के फोटो कोनो मेर नहीं लगे। तो ये हरे लो प्रोफाइल। भुइयां में बैठना, मंच में जाकर के फलाना जी ढेकाना जी के स्वागत करी, चीफ गेस्ट नहीं रहा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम में, कोई मुख्य अतिथि नहीं बने। हमर मुख्य अतिथि एके झन है, छत्तीसगढ़ महतारी, अउ हमर जेन पुरखा देवता मन हे, तेन मन ह हमर मंच के शोभा ए, उही मन हमर मन के सम्मान ए। कोनो मनखे ल बइठार के ओकर माला मुंदरी पहिनाए के संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना नइ देवय, एला कहिथे लो प्रोफाइल। ऐसे जा करके बड़े-बड़े होर्डिंग लगाना अउ नूरानी चेहरा मुस्कुराते हुए करके, हाथ जोड़ करके, फोटो खिंचा करके आम जनता ला दिखाना, ये संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नहीं है। अउ ये बात ला हमेशा हमन आह्वान करथन, हमर संगठन आह्वान करथे, लो प्रोफाइल में रहना है, एक आम आदमी के संग में रहना है, तब ओकर समस्या ला जान करके ये लगना चाहिए कि एक आम छत्तीसगढ़िया भी अपन अधिकार बर दबंगई के साथ में, यहाँ के सत्ताधीश मन के साथ में खड़े होकर सवाल पूछे जा सकथे, खड़ा होकर के न्याय लिए जा सकथे। ये संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना दे हे। और मैं बड़ा सौभाग्यशाली हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सेनानी हूँ महूँ ह, और मोला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्कार मोला मिले हे। भैया, भुइयां बर लड़त हो, तरिया बर लड़त हो, सब ठीक है। जैन मुनि, ब्राह्मण समाज से ऐसे कौन से दुश्मनी हवे, अतका विरोध क्यों? न मोर विरोध जैन मुनि मन से हे, न ब्राह्मण समाज से हे। मोर विरोध हे परदेसियापन से, परदेसियावाद से। पहला प्रश्न आपके जैन मुनि मन से हे। मैं बहुत स्पष्ट तौर से ये बात ला कहना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला धार्मिकता सिखोए के आवश्यकता नहीं है, चाहे वो कोनो धर्म के मुनि हो, संत हो। छत्तीसगढ़िया मन काफी धार्मिक हैं और एकर मन के धार्मिकता विश्व लोहा मानथे। छत्तीसगढ़िया धर्म जौन है, छत्तीसगढ़िया मन जौन धार्मिक है, वो प्रकृति पूजक है, प्रकृति ला पूजा करथे। हमन चंदा के पूजा करथन, सूरज नारायण के पूजा करथन, पानी के पूजा करथन, हवा के पूजा करथन, भुइयां के पूजा करथन, फसल के पूजा करथन, धान पान के पूजा करथन, गाय गरवा के पूजा करथन, हमन घुरवा तक के पूजा करथन। तो एकर ले बड़े धार्मिकता अउ का होही? हमन ला कोनो दूसर आ करके धर्म के पाठ पढ़ाही, तो ओकर मुँह के खाए ल परही, ओला विरोध झेले ल परही। अब जैन मुनि आपके, मोला लगथे बालोद में जेन घटना होए, तेन विषय ला लेकर के आप प्रश्न करत हो, जेन मा मैं हाँ, जी, जी। एक स्टेटमेंट दे हूँ, वो स्टेटमेंट ला भी मैं बहुत जस्टिफाई करे के कोशिश करहूँ। वो किहिस कि छत्तीसगढ़ में जीव हत्या नहीं होना चाहिए। छत्तीसगढ़ के संस्कृति में, छत्तीसगढ़ के धार्मिक मान्यता में दू किस्म के मान्यता है। पहला मारन, दूसरा सेत। मारन के जौन मानने वाला है, तेन मन जंवारा जब निकलथे तो कुकरा बोकरा पूज के अपन जंवारा ला विसर्जन करे बर निकलथे, सरोय बर निकलथे, ठंडा करे बर निकलथे। अउ सेत के मन ह लींबू कतर के अपन जंवारा ला विसर्जन करे बर निकलथे। लेकिन दोनों में कोनो किस्म के विरोधाभास नहीं, कोनो किस्म के लड़ाई झगड़ा नहीं है, दोनों आपस में मिलजुल के रहिथे। मारन वाला के दिन सेत वाला शामिल होथे, सेत वाला के दिन मारन वाला शामिल होथे। अउ यदि जीव हत्या पाप है, तो ये सरकार, एकर पहिली मन के सरकार है, मैं जैन मुनि मन से आग्रह निवेदन करना चाहत हूँ कि जा करके अमित शाह, नरेंद्र मोदी जी से बोला कि जतका कुकरी पालन है, मछरी पालन है, अउ तमाम किस्म के जीव पालन है, जेमा आगे जा करके कुकरी पालन का करथे, कुकरी पोंस के सिर्फ अंडा बर पोंसथे कि ओला मांस बर भी उपयोग करथे? बोकरा पालन है कि बधिया पालन है कि तमाम जतका भी पालन है, का ओकर मन के मांस नहीं बेचावय? बल्कि मैं तो आपके चैनल के माध्यम से कहना चाहत हूँ, भारतीय जनता पार्टी के सरकार आए के बाद केंद्र में गौ मांस के जोन सप्लाई है, तेन बाढ़ गे। गौ तस्करी। गौ तस्करी दूसर चीज है। गौ मांस के निर्यात बाढ़े है देश में। ये देश से निर्यात होवत हे गौ मांस के, गौ मांस तो निर्यात कैसे बाढ़ गे? तो जेन केंद्र सरकार है, मैं जैन मुनि मन से बहुत आग्रहपूर्वक निवेदन करत हूँ। अउ जतका हमर बड़े बड़े मंदिर देवाला है, तेन मन में बहुत जगह पूजवन दिए जाथे। हमन ओला जीव हत्या नहीं कहन, हमन ओला पूजवन किथन, हमन ओला बधई किथन। तो हमर संस्कृति में तैं टांग काबर मारत हस यार? तब मोला ओकर जवाब देल परिस। पहली जा करके जैन मुनि मन, जेन मन बिन बागी पटका के रेंगत हे, नंगरा किंजरत, तेन मन ला चड्डी पहली पहनाओ, तेकर बाद छत्तीसगढ़िया मन ला धर्म के पाठ पढ़ाओ। ऐसे नहीं कि छत्तीसगढ़ में संत परंपरा नहीं है। छत्तीसगढ़ में भी संत परंपरा हे। अरे, हमर राजिम दाई संत होय हे, कपड़ा पहिने हे। संत कवि पवन दीवान संत होय हे, कपड़ा पहिने हे। स्वामी आत्मानंद जी महाराज संत होय हे, कपड़ा पहिने। अउ सबले बड़े संत गुरु घासीदास बाबा संत होय हे, वो कपड़ा पहिने हे। इहाँ नंगरा संत मन के आवश्यकता नइ हे, नंगरा संत मन के जरूरत छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के धार्मिक मान्यता में नइ हे। मैं सिरा से खारिज करत हौं। अउ मैं आपसे पूछना चाहत हौं रोहित भाई, आप पति पत्नी के साथ में जात हव, बहिनी भी हे, भाई भी हे, छोटे लइका भी हे, अउ कोनो मेर जात हव अउ लड़धंग लड़धंग, चाहे कोनो धर्म के सन्यासी मन हो, लड़धंग लड़धंग बिना पागी पटका के रेंगही, आप ला अच्छा लागही कि खराब लगही, तेला मोला बता दो पहिली आप। अरे, हमन सांसारिक जीवन के जीने वाला हन, अगर तैं संतत्व पा ले हच, तैं हो गे हस संत, साधु बन गे हच, अउ तोर मानने वाला हे, तो तैं सामाजिक जीवन में जीने वाला मन के संग में मत आ, तैं एक अपन अलग स्थान, जंगल कंदरा में बइठ जा, तोर मानने वाला मन जाही, तोर पैलगी करही, पाँव परही, तोर बात ला सुनही, अउ ओला अपन जीवन काल में अपनाही। लेकिन तैं ह, अच्छा, अउ का कहते हैं कि हमन सब चीज से ऊपर उठ गए हैं, लोभ, मोह, त्याग अउ ये वो सब तमाम किसम के बात कहे जाथे, तेकर सेती पागी पटका नहीं पहिने। त मोर ये कहना हे कि जब सब चीज से तैं मुक्त हो चुके हस, तैं समाज ले ये संदेश देना चाहत हस कि जीवन के मुक्ति सांसारिक जीवन में नहीं हे, अइसे तोर मानना हे, तो तैं सांसारिक जीवन में पहिली अंदर में खुसरे के कोशिश काबर करत हस? पहला। दूसरा, तैं नंगरा किंजर के का साबित करना चाहत हस? मतलब तोला प्रचार के भूख हे, मतलब तैं पूरा संत नहीं बन पाए हच अभी तक। तैं नंगरा किंजर के अपन धर्म के विज्ञापन करत हस, त तोला विज्ञापनबाजी के अभी भी शौक चढ़े हे। अउ तैं वास्तव में संत हच। मैं एक अउ आप ला उदाहरण बता देत हूँ। हिंदू धर्म में भी नागा साधु मन के परंपरा हे। नागा साधु मन जब नहाए बर निकलथे तो आम जनमानस नहीं देख पावे ओमन ला। ब्रह्म मुहूर्त 3 बजे बिहनिया ले नहाथे, अउ जब नहाथे ओमन शाही स्नान करथे तो बाकायदा पर्दा लगा करके करे जाथे शाही स्नान। अउ शाही स्नान करे के बाद ओमन कोन कोंटा में, कोन जंगल कंदरा में जाथे, आम आदमी ल पता नहीं चले कि ये नागा साधु मन कहाँ गए, कहाँ लइन। ये हे संतत्व, ये हे साधुता। अउ तैं सांसारिक जीवन में हवय, तेकर मन के घर में खुसर खुसर के मार रबड़ी अउ पेड़ा हकनत हस, अउ ओकर बाद साधु कहिके नंगरा किंजरत हस, ते मोला लगथे कि धर्म के नाम में ये सब चीज नहीं होना चाहिए। धर्म तो बहुत पाक साफ चीज हे, बहुत कंचन हे धर्म। धर्म के व्याख्या यदि वास्तव में जानना हे, आपके चैनल के माध्यम से पूरा भारत देश ला, पूरा छत्तीसगढ़ ला मैं कहना चाहत हूँ, वास्तव में यदि धर्म ला जानना हे तो सबसे पहले गुरु घासीदास बाबा जी ल पढ़ो, दूसरा कबीरदास जी ल पढ़ो, तीसरा निश्चित रूप से विवेकानंद जी ल पढ़ो, अउ चौथा अगर छत्तीसगढ़ में धर्म ला मानना हे तो स्वामी आत्मानंद जी की गीता तत्व चिंतन ला पढ़ो, तब समझ में आही काला किथे धर्म, काला किथे हिंदुत्व, काला किथे सनातनी। भैया, हमन देखेन राजिम मेला में भी दूसरा प्रश्न अउ रहिस हे। जी। दूसरा प्रश्न काय रहिस हे? ब्राह्मण मन से विरोध ब्राह्मण समाज के, जी। पूरा प्रश्न के जवाब ले लो, मने एला अनफिल्टर्ड शो है ना। हाँ, कोई प्रश्न से मोला भागना नहीं एक अउ जोड़ने वाला रहूं मैं। बाद में जोड़ना, ये प्रश्न के जवाब ले लो पहली। रहिस बात ब्राह्मण समाज से मोर विरोध, ये सिर्फ और सिर्फ सिगुफा बगराए जाथे कि मैं ब्राह्मण विरोधी हूँ। यदि मैं ब्राह्मण विरोधी होतेंव, तो एकर मैं एक उदाहरण बता देत हूँ। संत कवि पवन दीवान जी ब्रह्मलीन होइन, मैं गे रहेंव उहाँ, मोर गुरु रहे, मोर कान फूके हे संत कवि पवन दीवान जी ह। जब वो ब्रह्मलीन होइन, तेकर बाद तत्कालीन संस्कृति मंत्री सम्माननीय बृजमोहन अग्रवाल जी, वो ह पवन दीवान जी के आश्रम ला यूपी के ब्राह्मण ला सौंपे के तैयारी करे रहिस हे। तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा धर्म के रक्षा बर लौठी रैली निकालिस राजिम में। अउ लौठी रैली 47 डिग्री तापमान में लौठी रैली निकलिस। अउ कृष्णा रंजन महाराज जी ओकर गुरु भी रहिस, ओकर चेला भी रहिस हे। कृष्णा रंजन महाराज जी बड़ा भगवताचार्य रहिस, उहू ह ओला सार्वजनिक रूप से उत्तराधिकारी घोषित करके पागा पहिना के तलवार भेंट करे के काम यदि कोई करे हे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे हे। तो ब्राह्मण के अगर मैं विरोधी होतेंव तो कृष्णा रंजन महाराज के जगह में कोनो अउ ला उहाँ उत्तराधिकारी घोषित करे जातिस। दूसरा, अभी हमर महादेव घाट में महादेव घाट। जेन हमर छत्तीसगढ़िया महाराज मन ह पूजा पाठ करत हें, ओमन ला अड़हा काबर समझे जाना चाहिए? वो मोर छत्तीसगढ़, मोर माटी, मोर महतारी के औलाद हे, ओमन ला काबर दोयम दर्जा म रखे जाना चाहिए? कोई आ करके सूदखोर बड़े बड़े पटरा लगा करके, सीसीटीवी कैमरा लगा करके, क्यूआर कोड लगा करके सनातन अउ धर्म के बात करही? मोर छत्तीसगढ़िया बाम्हन मन मोर बर पर्याप्त हे, मोला बनारस अउ यूपी के बाम्हन के जरूरत नइ हे। अगर ओमन ला कमती मंतर आथे, त मोर देवता कमती मंतर में मानथे, मोर छत्तीसगढ़िया देवता मन कमती मंतर में मानथे, मोला ओतके पर्याप्त हे। मोला बहुत बड़ा भारी संत ज्ञानी, अउ मोर मानना हे कि जेन छत्तीसगढ़ में ब्राह्मण हे, तेन मन ह बहुत बड़े संत हे, बहुत ज्ञानी हे, अउ हमन ला ओकर मन ऊपर फक्र हे। अउ मोला ब्राह्मण विरोधी कहने वाला मन ला मैं कहना चाहत हूँ, तुमन जात पात ला ला करके छत्तीसगढ़िया समाज ला अलग करे के कोशिश मत करो। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई के जेन मूल वाक्य, मूल सूत्र, मूल मंत्र हे, तेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना जीथे अउ हमर बर सिर्फ एके जात हे। बाम्हन, बनिया, ठाकुर, कुर्मी, तेली, राउत, नाऊ, सतनामी, गोंड़, पंजका, आदिवासी नो हे। हमर जात छत्तीसगढ़िया हे अउ वो छत्तीसगढ़िया में बाम्हन भी शामिल हे। मैं भी आपके जवाब से दो सवाल अभी दागहूँ भैया। सबसे पहली सवाल कि जैन मुनि के जो आप मन बोले हव, हमन राजिम मेला गे हन, मैं खुदे गया हूँ, वहाँ भी मैं देखे हूँ, हमर हिंदू समाज से, हिंदू परंपरा के नियम के हिसाब से जो नागा साधु मन, वो भी वइसने चलथे भैया। त फर्क का हे? हाँ, सबसे पहली राजिम कल्प कुंभ होइस, जबकि हमर मन के का हे? राजिम पुन्नी मेला। पुन्नी मेला। ठीक, हमर राजिम दाई के सुरता करे, पैलगी करे खातिर पुन्नी मेला उहाँ होथे। अब ये फर्जी कुंभ करा हे, सम्माननीय तात्कालिक संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल जी, त जब फर्जी कुंभ कराही, त फर्जी नंगरा साधु भी आही। जतका साधु, एमन पता हे, रोहित भाई, जतका ये नांगा बाबा कहिके आथे नंगरा साधु मन, तेन मन ह कामा आथे जानत हस? कार में। कार में नहीं, रोजी में। 3000 के रोजी, 5000, माने साधु मन के स्तर देख देख के ओकर मन के जो रोजी तय हे। भीड़ बढ़ाए बर का? हिंदुत्व परंपरा नहीं, नहीं, नंगरा साधु, कुंभ मतलब नंगरा साधु दिखाना जरूरी हे। ओरिजिनल नागा बाबा मन एक ठी नहीं आवे, एक ठी नहीं आवे ओरिजिनल नागा बाबा मन। अउ नागा बाबा मन आवत भी होही, तोला पता नहीं चले। जतका आवत सब फर्जी हे, फर्जी नागा बाबा हे। घर में जांगर चलिच नहीं बूता काम करे बर, पढ़ई लिखई में चेत नहीं चढ़िस, त सबले सरल का हे देश में? साधु लहुट जा। अउ अगर मेंटेनेंस नहीं करना कपड़ा लत्ता के, त नंगरा साधु हो जा। बल्कि नागा साधु मन ला बदनाम करे के कोशिश ये भारतीय जनता पार्टी के बेईमान सरकार करे के काम करे हे, जबकि नागा साधु मन के एक अपन एक अलग विरासत, एक अलग अस्तित्व हे। ओकर मन के ज्ञान के, ओकर मन के संतत्व के, ओकर मन के तप के आगू में सारा चीज फीका हे, सारा चीज गौण हे। लेकिन ओमन आम समाज में कभू दिखबे नहीं करय। ओमन ह देश अउ समाज बर सिर्फ यज्ञ करथे, हवन करथे, तप करथे, पूजा करथे। सांसारिक घर में खुसर के खीर अउ रबड़ी हलवाई नहीं खाय, हलवा नहीं खाय। अउ जतका भी ये छत्तीसगढ़ सरकार ह फेर करे कल्प कुंभ, जतका नंगरा साधु मन आथे शास्त्रार्थ करा लो बइठार के। मोर दावा, मैं तुंहर चैनल के माध्यम से चुनौती देवत हंव, जतका नंगरा साधु मन रोड में किंदरत रहिथे, तेन मन आके शास्त्रार्थ कर ले अमित बघेल से। अमित बघेल संत नो हे, बहुत छोटे से चीज हे। अमित बघेल से शास्त्रार्थ कर ले, काला कहिथे संतत्व, काला कहिथे धार्मिकता, समझ में आ जाही। एक झन आमापारा में नंगरा किंदरत रहिस हे। अउ नंगरा किंजर के वो घड़ांग घड़ांग घांघड़ा ल बजाइस। बेटा, हम बहुत प्रसन्न हे। मैं काहीच नहीं करे ओकर बर, जबरदस्ती प्रसन्न हो गे मोर ऊपर। अउ ओकर बाद, आज बेटा हमारी इच्छा पूर्ति करेंगे कि कहाथे। बताओ न महाराज, का हे? मैं कहेंव, आज हमको मछली खाने का शौक है। निकालेंव अपन गोड़ के पनही ल, मैं सार्वजनिक बोलत हंव, अपन गोड़ के पनही ल निकाल के अतका मारेंव, अतका मारेंव, अतका मारेंव, ओकर जीव छूटे बर बाँच गे बस। उही मेर मोर भांचा रहत रहिस हे, भांचा अभी जियत हे। भांचा से पूछ लिहा, मामा मर जाही, मामा मर जाही। मैं कहेंव, अइसना नंगरा साधु जिए से कोई मतलब नहीं, मरी जाए अउ नहीं मरी तेला भी मैं आमापारा के पुलिस थाना में जमा कराहूँ। वो कोचरिन बिचारी बहिनी मन बइठे रहिन हे, "हे बाबू, पाप लगही, पाप लगही।" मैं कहेंव, "पाप नहीं, पुण्य लगही एमा।" जेन ह संतत्व के नाम में, श्राप दे के नाम में डरवा के धर्म, का के ते धर्म ला मनवाबे? धर्म ला आंखी मूंद के मनवाबे, धर्म ला डरवा के मनवाबे, ये धर्म नहीं हो सके, एकदम नहीं हो सके। अउ अगर डरवा के वो आंखी मूंद के धर्म ला माने के बात करही, तो फिर मैं धार्मिक नो हों। मोर तो आंखी खोल के तर्क के साथ में धर्म ला मानना। अउ धर्म का हे? का हे परिभाषा धर्म के? यति धार्यते धर्म, धारण करना ही धर्म है। भाई भूख मरत हे, तेन मनखे के धर्म का हे? रोटी। जेकर तीर कपड़ा नहीं है, तेकर धर्म है कपड़ा। जे नंगरा किंजरत हे, ते कपड़ा पहिना दे, ओकर ले बड़े धर्म होही। जेन शिक्षा नहीं पा सकत हे, ओला शिक्षित कर दे, ये धर्म है। यही तो वास्तविक धर्म है। वो आडंबर ला अगर धर्म माने जाही, तो मैं एकर सख्त खिलाफ हूँ। आप मन कायम हो अपन बयान? एकदम, एकदम बयान कायम हूँ। मोला बहुत लाग लपेट करके गोठियाय ल नहीं आवे, रोहित भाई। आडंबरबाजी ला धर्म बता करके पूरा देश, एक लोटा जल हर समस्या का हल। कैसे होही? एकर उदाहरण समझ लो। भगवान राम जब माता सीता ला वापस ले बर लंका जाने वाला रहिस हे, त रामेश्वरम में शिवलिंग की स्थापना करिस। अउ शिवलिंग की स्थापना करे के बाद ओमा जल अर्पण करिस। अउ जल अर्पण करे के बाद पुलिया के निर्माण करिस समुद्र में लंका तक, अउ वहां जा कर के युद्ध करिस, तब माता सीता ला वापस ला पाइस। नहीं तो वो तो जले चढ़ावत रहितिस, तो आ जातिस रेंगत माता सीता, या रावण ओला छोड़ देतिस। अरे अब जल चढ़ा दिस भगवान भोलेनाथ में, अब चल महतारी, अब तैं जा, तोर बुता पूरा हो गया। भगवान राम से सीखो। अच्छा, भगवान राम से एक चीज अउ सीखो। जब लक्ष्मण ला बाण लगिस, ये रामायण में पढ़े हन, हमरे धार्मिक ग्रंथ मन में पढ़े हन, जब लक्ष्मण ला बाण लगिस तो भगवान रहिस हे, ऐसे हाथ ला किंजारतिस अउ ठीक कर लेतिस। का संदेश देना चाहत भगवान राम ह? जा करके दवाई मंगवाइस हनुमान जी से, अउ दवाई के संग में डॉक्टरो बलवाइस। बलवाइस ना डॉक्टर ला। सुखेन वैद ला बलाइस ना। वैद ला बलाइस। अउ वैद ला बलाए के बाद ओकर संग में जड़ी बूटी भी मंगवाइस, संजीवनी बूटी ला। का संदेश देना चाहथे भगवान राम? धर्म से पूजा करो, भगवान ओकरे मदद करथे, जेकर मदद खुद करथे। जेन अपन आप के मदद करही, तेकर मदद भगवान करही। अब तैं रिकोतेच हस पानी ला, एक ठन अउ काय कहे हे? मंदरस ला डार देबे बेल पाना में, अउ शिवलिंग में चटका देबे, तोर लइका पास हो जी, ओकरे लइका फेल हो गए। तो ये आडंबर धर्म है। एक झन पर्ची निकालत हे, धीरेन्द्र कृष्ण शास्त्री, अउ पर्ची निकाल के बतावत हे, अरे अतेक तैं जानकार हच, अतेक तैं हच, त चीन ह हमला करने वाले भारत में, पाकिस्तान हमला करने वाले भारत में, निकाल दे न पर्ची। अउ अभी विमान दुर्घटना होए हे अहमदाबाद में, अभी हमला होए हे तोर पुलवामा में, पुलवामा में हमला होइस, ओकर बाद अभी, अरे काय जगह किथे गा अभी हमला होइस तेन ह? पहलगाम में। तब पर्ची काबर नहीं निकलिस? कश्मीर में। पहलगाम में हमला होइस, काबर पर्ची नहीं निकलिस? त मतलब आडंबर अउ ढोंग। अउ हनुमान जी के नाम से तैं लोगन मन ला बेवकूफ बना के काम करबे। अरे अगर तबियत गड़बड़ हे त ओला चिकित्सक तीर लेके जा, ओमा वो रुद्राक्ष ला पानी में बोर करके पियाए से आदमी ठीक नहीं होय, ओकर इलाज कराए लगही। अगर इलाज नहीं करा करके अइसने ठीक होतिस त फिर मेडिकल कॉलेज ला बंद कर देना रहिस हे। मेडिकल कॉलेज काबर खुले हे? डॉक्टर काबर हे? त तैं धर्म के नाम में लोगन मन ला मारे के कोशिश मत कर। धर्म अपन जगह में अलग चीज हे, पूजा पद्धति अलग चीज हे, लेकिन जेन वास्तविक चीज हे, ओला भी, अगर तैं धर्म गुरु हच, तो वो एक महाराज जी कितना शानदार बोलथे, ओकर नाम ना मैं भुला युवराज पंडित का? हाँ? युवराज पंडित छत्तीसगढ़। युवराज, नहीं, नहीं, छत्तीसगढ़ के नहीं, ये, अच्छा, अच्छा, प्रेमानंद जी, प्रेमानंद जी महाराज। प्रेमानंद जी महाराज। हाँ, प्रेमानंद जी महाराज, वो संत हे। स्वामी आत्मानंद जी महाराज वो संत हे। स्वामी आत्मानंद जी महाराज के बारे में बता देंव आप ला, शायद नहीं जानत होही कोनो। स्वामी आत्मानंद जी प्रवचन करे बर बस्तर जात रहिन हे। बस्तर जात जात जब देखिस कि आदिवासी बहिनी मन ह एक नरवा से पानी अपन गुंडी में लेके जात रहिस, तो उतर के पूछिस, "बहिनी, कहाँ जात हो? ए पानी ल का करहू?" तो बोले, "माल पानी ल पिए बर लेगत हन।" तो बड़ा अंदर से ओला बहुत कोफ्त महसूस होइस कि मैं जा करके वहाँ प्रवचन झाड़हूँ अउ इहाँ मोर बहिनी मन ल पिए के पानी नसीब नहीं है, गंदा पानी ल पिए बर लेगत हे। वापस अपन प्रवचन ल कैंसिल करिस, निरस्त करिस, अउ सीधा रेल में बैठ करके गिस भोपाल। भोपाल राजधानी रहिस। 175 ठन बोर सैंक्शन करा करके बस्तर में बोर खनवइस, शुद्ध पानी मिलना, ये हर धर्म है। फिर दूसरा बार नारायणपुर कति जात रहिस हे, फिर देखिस कि 404 चिरौंजी के बराबर में 4 आना के नून ला बराबर तौल के देवत रहिस हे व्यापारी मन, मारवाड़ी मन, बनिया मन। मारवाड़ी मन। प्रवचन नहीं काटिस स्वामी आत्मानंद जी महाराज। जाकर के देखो, कतेक जार शिक्षा के केंद्र खुले हे। अउ आज ओला समझ में आ गे कि अशिक्षा के कारण ये स्थिति हे। आज एक झन ल बचा लूं, लेकिन पूरा कौम ल यदि बचाना है तो शिक्षित करे लगही। तो जा करके बड़े शिक्षा के केंद्र खोलिस, कतको इंजीनियर, डॉक्टर, आईएएस, आईपीएस निकलत हे। अब उहाँ वो ढंग के शोषण बंद हो गे। एला किथे संत। अइसे संत के आवश्यकता ये देश ला है। विवेकानंद जी ला पढ़ो, मैं खूब पढ़ेंव विवेकानंद जी ला। विवेकानंद जी कर, एमन काय भारतीय जनता पार्टी वाला मन अपन ड्राइंग रूम में विवेकानंद जी के फोटो मढ़ा दे बस, अउ विवेकानंद जी के चिंतन के हत्या करे के काम करत हे। भैया, मैं मोर दूसरा सवाल जो ये बचे है, ब्राह्मण समाज से जो परदेसिया मन आप बोले हो, ठीक है, सूदखोर जो सूदखोरी करत रहिस हे, ओकर मन के गलती हवय, लेकिन वो ब्राह्मण जो यूपी से आए रहिस, ओकर मन के का गलती? अगर सूदखोर के आश्रय में, सूदखोर के आड़ में वो सब पाटा बिछाई वगैरह चलत रहिस हे, तब ब्राह्मण मन के का गलती है ओमे? मैं एक ठन उदाहरण, आजकल चंद्रहासिनी हो गए नाम है, ओरिजिनल नाम शायद तुमन नहीं पता होही, ओकर नाम चंद्रसेनी दाई है। चंद्रसेनी मंदिर जब मैं गेंव, हमर पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम गीस, चलो चंद्रसेनी दाई के पैलगी करबो, दर्शन करबो। वहाँ के जब मैं सीन ला देखेन हमन, तो मोला बड़ा कोफ्त होइस अंदर से, बड़ा अच्छा नहीं लगिस मोला। जूता, चप्पल अउ नरियर बूच राखे के जगह में छत्तीसगढ़िया बाम्हन बैठे, अउ गर्भगृह में हम यूपी सेना हैं। त मोर महाराज छत्तीसगढ़िया बाम्हन पनही अउ चप्पल राखही, अउ यूपी अउ बिहार के मन, अउ अतेक होशियार हे यूपी बिहार के बाम्हन मन, त मोर पैलगी हे तोर चैनल के माध्यम से भैया हो, यूपी अउ बिहार में बहुत मंदिर देवाला हे, उहाँ जाके देवता धामी ल मनावो, उहाँ के देवता धामी के पैलगी करो। छत्तीसगढ़ के देवता धामी बर हमर छत्तीसगढ़िया बाम्हन मन बहुत पर्याप्त हे। गलती ककरो नहीं हे, ते बहुत बुद्धिमान हस ना, त अपन बुद्धि के ऊपर अपन प्रदेश में जाके कर, अपन प्रदेश के भगवान मन के विकास कर, अपन प्रदेश के लोगन मन के विकास कर। हमर छत्तीसगढ़िया मन के विकास के ठेका ते झन ले भैया, हमन कर लेबोन। अरे अलवा जलवा जरहा रोटी खा के कर लेबो, लेकिन जतका हमन ला विकास चाहिए छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के, वो हमन कर लेबो। तोर उच्च क्वालिटी के धर्म के आवश्यकता छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला बिल्कुल भी नहीं है। हमर छत्तीसगढ़िया बाम्हन मन है, चाहे बीड़ी पी के मंतर मारा, चाहे माखुर खा के मंतर मारा, हमन ला स्वीकार है। बहुत शुद्धता के आवश्यकता, अउ कोई भी देवी देवता बर बहुत ज्यादा आडंबर करे के जरूरत नहीं। एक अनपढ़ गंवार, जेला कुछ पढ़े लिखे नहीं, कुछ जाने नहीं, वो सिर्फ अतके कहे बर जाथे, "हे देवता धामी, मोर लोग लइका ल बने राखबे।" बस हो गे मंत्र, हो गे मंत्र। एकर ले बड़े मंत्र, "ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीमामृतात्।" अइसे कहे के जरूरत नहीं है। हे भोलेनाथ, तोर शरण में हों, मोर लोग लइका मन ला बने बने राखबे। हो गे मंतर। सही मन से, सही दिल से अपन भाषा में, छत्तीसगढ़ी में भगवान सुनथे हमार। हमर भगवान मन हमर भाषा में सुनथे। हमन ला संस्कृत में, हमन ला बड़ा बड़ा आने आने भाषा में, अंग्रेजी में अउ मंतर उंतर करे के जरूरत नहीं। हमर सामान्य भाषा में हमर कुल देवता, पुरखा देवता मन हमर बात ला सुनथे, मानथे। हमला कोनो अउ दूसर किसम के प्रवक्ता के आवश्यकता नहीं भगवान अउ भगत के बीच में। अउ यदि गैर छत्तीसगढ़िया है तो काबर हच? ते अपन यूपी के नहीं हो सके, अपन प्रदेश के नहीं हो सके, अपन प्रदेश के विकास में तोर कोई योगदान नहीं है, तैं देश के योगदान और देश के विकास के बात करत हस। पहला सीढ़ी का होथे? अपन प्रदेश। तेकर बाद तो देश, फिर विश्व, फिर वसुधैव कुटुंबकम। यही तो प्रक्रिया है ना। पहली तो नर्सरी पढ़बे, हमर जमाना में पहली पढ़न हमन। पहली के बाद दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी। अब एमन का करथे? 12वीं के बाद 11वीं पढ़े ल कहाथे, 11वीं के बाद 10वीं पढ़े ल कहाथे। मैं भारतीय हूँ, मोर भारतीय होए में कोनो ला कोनो किस्म के प्रश्न चिन्ह नहीं होना चाहिए, काबर कि मोर भारतीयता होए के पहला पाठशाला छत्तीसगढ़िया होना है। मैं पहले अपन माटी के होहूँ, तब मैं अपन देश के होहूँ, अपन प्रदेश के होए लगही, तेकर बाद अपन देश के होहूँ। भैया, गुंडा मन से आप सीधा लग लेथो। अभी बात करन तोमर बंधु के, हाल के ही विषय है, अउ कब्जाधारी मन बर एकदम काल बर के उतर जाथो, तो थोड़ा डर वर नहीं लागे भैया कि सुरक्षा तो गवर्नमेंट की तरफ से कुछ मुहैया करा गे हे, नहीं करा गे हे? मोला बूढ़ा देव के, छत्तीसगढ़ महतारी के, तुंहर सही मयारू भाई बहिनी मन के सुरक्षा है। अच्छा, मरना तो तय है ना, त काल मरहूं कि आज मैं सुखाऊं, आज दुबरा जाऊं? मरना तय है सबके, कोनो माने नहीं रहना, जतका जेकर जीवन काल है, ओतका के ओला जीना है, है ना? अरे, अभी आए हो अभनपुर, हो सकथे जात जात कोनो मेर कटा के मर जाऊं, तो अभी कटा के मर जाऊं कि रेंगना छोड़ दऊं? अउ रहिस बात गुंडा के, तो गुंडई करे के अधिकार तो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला है। काबर? ओमन दादागिरी करथे, हमन गुंडई करबो। गुंडा शब्द के प्रादुर्भाव कहाँ से होए हे? शायद पता नहीं होही, गूगल करके देखना। अब आपके चैनल के माध्यम से एक एक नौजवान छत्तीसगढ़िया संगवारी भाई बहिनी मन ला मैं कहत हूँ, गूगल करके देखना। गुंडा शब्द के प्रादुर्भाव होए हे स्वतंत्रता संग्राम सेनानी वीर गुंडाधुर से। अउ जब गुंडाधुर ला नहीं पकड़ सकिस अंग्रेजी हुकूमत, तब गुंडा एक्ट के निर्माण करिस, तभो नहीं पकड़ सकिस। अउ वो गुंडा एक्ट देश के आजादी होए के 80-85 साल बाद भी हमर पुरखा स्वतंत्रता संग्राम सेनानी गुंडाधुर के नाम से गुंडा एक्ट बने, आज भी ये देश में चलत हे। अउ गुंडा शब्द ला गलत अउ गंदा माने जाथे। मोला बड़ा फक्र होथे गुंडा कहे में, गुंडा कहलाए में। मोर पुरखा गुंडाधुर हे अउ गुंडाधुर के राज स्थापित हे छत्तीसगढ़ में करना है, गुंडा राज स्थापित करना है छत्तीसगढ़ में। भैया, बांग्लादेशी मुसलमान बर आप मन के कुछ प्लान हवे का? जैसे बाल ठाकरे जी है, मैं तो देख नहीं पाऊँ, लेकिन ओकर रूप में आप ला देखत हूँ मैं। तो छत्तीसगढ़ में कोई ऐसे प्लान हवे का बांग्लादेशी मुसलमान, जैसे वो पूरा जो यहाँ पे संस्कृति ला ओमन बगरात हे और कुछ ना कुछ हुड़दंग करत हे? आपके चैनल के माध्यम से निवेदन करत हूँ आम छत्तीसगढ़ की जनता ला, एक बार जोहार छत्तीसगढ़ पार्टी की सरकार बना दो। जतना कचरा है यहाँ है, जतका कन कचरा है, सब कचरा सफाई करे की जिम्मेदारी जोहार छत्तीसगढ़ पार्टी के होही। चाहे वो बांग्लादेशी रोहिंग्या हो, चाहे पाकिस्तानी हो, कोनो आन देश के मन मोर छत्तीसगढ़ में आकर के अपन संस्कृति और सभ्यता ला, अरे आन देश के बात का, आन प्रदेश के आदमी आकर के अपन संस्कृति ला दूसर के मुड़ में थोपे के काम करही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना माकूल जवाब दिही और जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर बर ठीक से कार्रवाई करही और आम जनता ला ये जनाही। सिर्फ जुमलाबाजी नहीं, अभी सरकार है ना, सरकार है ना, के साल हो गए सरकार केंद्र में भारतीय जनता पार्टी के? 2014 से हवे, 11। कहाँ है रोहिंग्या मन, काबर नहीं खेदार सकत है? अउ का चाहिए तोला? बहुमत के सरकार होए के बाद भी ते सिर्फ जुमलाबाजी करबे कि रोहिंग्या मुसलमान, फलाना मुसलमान, ढेकाना मुसलमान, बांग्लादेशी, पाकिस्तानी, सिर्फ ये जुमलाबाजी करत रहिबे। अउ छत्तीसगढ़ में बने है सरकार, काय करत है गृह मंत्रालय, मुख्यमंत्री? है ना ताकत सरकार, दे है ना छत्तीसगढ़िया मन ताकत, तब तो बने ते मुख्यमंत्री, तब तो बने जा गृह मंत्री। त ते कोन ला बतावत हस? स्टेटमेंट देना है तोला, काम कब करबे? बांग्लादेशी मन ला खेदार बर तोला रोके कोन? तोर ससुरार पारा मन रोके हैं का? कि तै सारा मानथच ओमन ला? कि सिर्फ जुमलाबाजी करबे अउ समाचार पत्र में छपे बर हस का? कर तैयार, अउ हमन तोर संग देबो, हमन संग देबो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग दिही परदेसिया मन ला इहां से खेदारे में। तोमर बंधु फरार हवे, गाड़ी पकड़ाए रहिसे रायपुर में। आपकी राय का है कि का छत्तीसगढ़ सरकार इमे शामिल हवे, बीजेपी ह बचाए बर तोमर बंधु ला? फरार नहीं है, फरार एमन करे हैं। पुलिस पहली बार गिस, सर्च वारंट लाव कहाथे। हमर बर, अमित बघेल बर सर्च वारंट नहीं लाना है। तोमर बंधु बर सर्च वारंट चाहिए। तहन पुलिस ह सर्च वारंट ले बर गे हे, तब वो चुपचाप बैठे रही। अभी ते पाछू डाले कहा थे, "हाँ, चल, चल, निकल, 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 फलाना जगह में जा, मैं देखत हूँ।" सरकार के पूरा पूरा संरक्षण हे, लेन देन हो हे एमा, और मैं आपके चैनल के माध्यम से एक बड़े खुलासा करना चाहता हूँ। अभी तक मोला कंफर्म नहीं है, जैसे ही कंफर्म होही, मैं नाम सहित बात करूँ। नगर सेठ हे रायपुर के, ओकरे गुर्गा ये तोमर बंधु मन, अथाह पैसा वाला हे, सोन चांदी के व्यापार हे ओकर, नगर सेठ बने हुए हे रायपुर राजधानी के, वो भी संलिप्त हे एकर पैसा कौड़ी के लेन देन में, अवैध कब्जा में, सूदखोरी में। सूदखोरी में, सूदखोरी में ओकरो हाथ हे। अब वो ह मोर नाम झन आवय कहिके सत्ताधीश मन ला पैसा पहुंचाए के काम करत हे, लेकिन लबारी कतेक दिन ले लुकाबे, एक दिन तो उघरही, अउ कोनो नहीं उघारही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना उघारही। भैया, ओकर नाम? नाम, चूंकि अभी मोर तीर पुख्ता इंतजाम नहीं होय, जिन दिन पुख्ता इंतजाम होही, तेन दिन जरूर खुल के अमित बघेल जी एकदम पुख्ता होके ही वार पुख्ता होकर के वार करही, बिल्कुल करही। और मैं वादा करत हूँ आपके चैनल के माध्यम से, जैसे मोर तीर पुख्ता सबूत आही, मैं सबसे पहली खुलासा ये चैनल में करूँ। भैया, खाटू श्याम मंदिर में जो पार्किंग के नाम से शीतला मंदिर के कुछ हिस्सा ला कब्जा करे गे रिहिसे, त ओमे आप मन के कोई राय? काबर कि श्याम जगत बहुत दिन से ये सब चीज ला देखत हवे, तो मैं आपके राय ला जानना चाहत हूँ। रामकुंड के घटना हे। रामपुर। रायपुर रामकुंड कब के हे, मैं तो नहीं जानव कि कब के हे। शायद मोर से, मोर कई पीढ़ी पहली से वो गांव हे रामकुंड। एकर मतलब ये होइस कि रामकुंड गांव के नाम हे, मतलब राम के मनैया वो गांव में हे। मतलब राम के मनैया मतलब हिंदू धर्म के मानने वाला मन घलो हे, है ना? तो जब हिंदू धर्म के मानने वाला रामकुंड में हमर जन, जेला हमन चिकित्सक महतारी किथन, हमर डॉक्टर दाई हो, शीतला दाई, कभू जब बुखार आथे तो उही में पानी, गरम पानी, लीम के डारा पानी डार के ओमा नहा ले, हमर बुखार ह उतर जथे। औषधि वो मंदिर म हे, वो मंदिर ला हमर शीतला दाई ला टोर के राजस्थान के श्याम खाटू ल बैठारबे ते। अउ तोला अतेक खजरी हे श्याम खाटू ल बैठारे के, तो नवा राजधानी में ले 100 एकड़ भुइयां अउ भव्य बना लेते श्याम खाटू के मंदिर, ओमा पार्किंग लगा, ओमा कहीं कर। ते एमन धर्म के नाम में धंधा करथे। पता है श्याम खाटू मंदिर में जाके देखो, किराया में देथे मकान ला। तोर घर मरिया हरिया होगे, तोर घर बर बिहाव होगे, तोर घर छट्ठी बरही होगे, ओला किराया में देथे, तो धंधा है कि धर्म है? त या तो धर्म करत हव का, या तो धंधा करत हव का। अउ ते धर्म के नाम में, श्याम खाटू जी के नाम में मोर शीतला दाई के मंदिर ला टोरे के तोला कोन अधिकार दे दिस? अगर ते शीतला दाई ल टोरबे, त तोर हाथ गोड़ ला टोरे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही संवैधानिक ढंग से। माने धर्म के नाम में बहुत जुन्ना मंदिर रहे हे आमापारा में, हनुमान जी महाराज के। हनुमान जी महाराज किनारे साईं बाबा आके बस गे। मतलब दुकान बंद हो गया हनुमान जी महाराज के, तो साईं बाबा के बने दुकान चलत हे, ओला दुकान ला चला। मतलब ते धर्म नहीं धंधा करत हस। अब एक नहीं, अन्यान्य उदाहरण है। जतका मंदिर देवाला छत्तीसगढ़ में है, आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहता हूँ, ये सब मूल निवासी मन के निर्माण करे, छत्तीसगढ़िया मन के निर्माण करे मंदिर है, लेकिन वो मंदिर मन के ट्रस्टी आज गैर छत्तीसगढ़िया मन भर भर के हैं। समय रहते ठीक कर लो, सुधर जाओ, वरना बहुत मुश्किल होही, बहुत महंगी पड़ही। भैया, बहुत आप मन हा पब्लिक मन ला, दर्शक मन ला एकदम खुल के बतात हो हर चीज ला। तोमर बंधु मामला में हमर पत्रकारिता क्षेत्र के एक लड़की हवे मेरे छत्तीसगढ़ के, ओला बहुत डराए के, धमकाए के सूचना हमन ला भी मिलत हे। बहुत जगह में पत्रकार मन ला अभी भी डराए जात हे। नवा नवा नियम निकलात सरकार ह कि भैया आप अस्पताल में कवरेज नहीं कर सको, अभी के हाल के है, तो ओमे आप का कहना चाहो? तुम्हारे चैनल के माध्यम से सबो छत्तीसगढ़िया पत्रकार बंधु मन ला, बहिनी मन ला कहना चाहत हूँ, तुहर मन के संरक्षणकर्ता यदि कोई संगठन है तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना। कहाँ कवरेज करना है, सरकार से इजाजत ले के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला सूचना दो, तुम मन ला धर के जाही वो जगह में जिहां कवरेज करना है। और मैं देखता हूं कतका बंदूकबाज है, कतका गुंडा है, कतका गोली चलाने वाला है। ठीक से गोली के जवाब गोली से दिया जाही, लोकतांत्रिक ढंग से। अब ये संरक्षण करत सरकार गुंडा मन ला, अवैध रेत माफिया मन ला, बंदूकधारी मन ला। काला किथे बंदूक, हमर पुरखा परसराम यदु बता के चल दे हे। आज भी अंग्रेजी शासन काल के बंदूक हमर पुरखा परसराम गौंटिया तीर हे। बहुत जल्दी मोला मिलने वाला है वो बंदूक ह। और वो बंदूक मिलही, तेकर बाद देखथंव कतका जाड़ बंदूकधारी है छत्तीसगढ़ में बाहिर ले आके बंदूक चलाने वाला। ऐसे बंदूकबाजी चलही कि एकर मन के सात पुस्त सुरता करही। अउ यदि बंदूकबाजी से तुमन उबरना चाहत हो, सरकार से मैं कहना चाहत हूँ, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक-एक सेनानी मन ला बंदूक के लाइसेंस दो, लाइसेंसी बंदूक से एकर मन के माकूल जवाब दिए जाही, लेकिन नहीं दें। काबर? अवैध रेत माफिया में संरक्षण सरकार के, ये तोमर बंधु वाले मामला में संरक्षण सरकार के, अउ जेन छत्तीसगढ़िया पत्रकार मन के संग में गुंडई करत हे, कोन मन करत हे? संरक्षण सरकार के तेने मन करत हे। संरक्षण छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छत्तीसगढ़िया पत्रकार भाई बहिनी मन से मैं निवेदन करत हूँ कि हमर संरक्षण में आओ, हम संरक्षित करबो। और जिहां कवरेज करना है बताओ, जतका बजे बोलहू, जतका सेनानी बोलहू, विथ लौठी, तीन रंगिया लौठी धर के जाही अस्पताल के अंदर में। अगर ऑपरेशन थिएटर में करना चाहो तुमन कवरेज, ओकरो बर हमन संग देबो। अब ये सरकार के आवश्यकता नहीं, हमर जानथन हमर संवैधानिक अधिकार ला, हमर संवैधानिक अधिकार का है, वो ये भी जानथन कि हमर चौथा स्तंभ के का कर्तव्य है, का अधिकार है, वो अधिकार ला हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जरूर देवाही, ये मैं वादा करत हूँ। विधायक रिकेश सेन आपके संगठन के जिला उपाध्यक्ष के जबड़ा पकड़ ले रहिस हे, त बाकी जन का अपेक्षा करही? काबर कि सेना के आदमी के ऊपर ही हमला हो गए हे। बाद में काय किहिस? डर के मारे पलटिस वो। भौरहा हो गया, मैं धरे नहीं रहे, मैं छोटे भाई समझ के करे रहे हूँ। वास्तव में यदि अतेक जाड़ गुंडा है तो धर के बताए ना ठीक से। बीच में मोर से समय मांगे रहिस हे, आपसे मिलना है कहिके। मैं तो समय नहीं है भाई मोर तीर। मोला, बस यही मांडवली आजकल नवा शब्द निकले। माने ओती गलती कर लेना, तहन वो संगठन के मुखिया ला करके तेल पालिश कर लेना। तेल पालिश के काम ये संगठन के मुखिया के नहीं, हाँ, कभी नहीं। अगर गलत करे हस, तेकर जवाब तोला जरूर मिलही, अउ एकर खामियाजा तोला भुगते ल लगही। गलती करे हस तो सार्वजनिक क्षमा मांगे हो, लेकिन जब क्रांति सेना के दबाव पड़े तब क्षमा मांगे हे। कोन छत्तीसगढ़िया मन ला मारे के बाद कोन विधायक आज तक क्षमा मांगे, मोला बता दो। मारे रहिस ना ये सरोज पांडे ह भिलाई में, हमर एक साहू भाई ला मांगिस क्षमा, लेकिन ओकर जोरदार जवाब, वो जोरदार बदला छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर हरेली रैली में खड़ा होकर के ललकार के लिस, और ओकर बाद ओकर टिकट कट गे। टिकट मिलिस तो निपट गे। ये है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, छत्तीसगढ़िया समाज के दम। ज्यादा बुगुर बागर करबे, ईवीएम से जीत सकत हस तें, आम जनता के वोट से नहीं जीत सकत। अउ मोर मानना है, ये सरकार ईवीएम के सरकार तेकर से बेलगाम है। तभे तेकर सेती न पत्रकार सुरक्षित है, न चिकित्सक डॉक्टर सुरक्षित है, न वकील सुरक्षित है, न किसान सुरक्षित है, न नौजवान सुरक्षित है। अरे मोर नान नान नोनी मन जेन मन शिक्षक रहे, तेन मन ला मर्द पुलिस मन नोनी मन ला मारत हे। ये ईवीएम के सरकार है, तेकर सेती करत हे। अगर आम जनता के सरकार रहितिस तो अतका हिमाकत नहीं कर सकतिस। और यदि अतेक वैभव है तुंहर पार्टी के, तुंहर राजनेता के, तुंहर नरेंद्र मोदी के, ईवीएम से हटा करके बैलेट पेपर में करके देखो। मैं बैलेट पेपर से चुनाव हारे बर तैयार हूँ। तुम बैलेट पेपर में चुनाव करके देखो, तुम्हारा वैभव बहुत है ना, तुमन तो बहुत काम करे हो ना। हाँ, तो बैलेट पेपर करके देखो। अमेरिका सही देश कहाथे कि ईवीएम हा बहुत ज्यादा विश्वसनीय नहीं है, ओमा हो सकत है गड़बड़ी। सब चीज बर अमेरिका ददा ददा कहिके जाथे नरेंद्र मोदी जी। तो जब अमेरिका के राष्ट्रपति कहाथे कि ईवीएम ह ज्यादा विश्वसनीय नहीं है, काबर ओकर ला नहीं मानत हे? जानत हे कारण कि अगर ईवीएम हटिस तो भाजपा खत्म होइच। भाजपा आज अतेक वैभव दिखत हे ओकर, तेकर पीछू कारण है ईवीएम। बैलेट पेपर से वास्तव में यदि मरद अच, लोकतंत्र में तोला भरोसा है, संविधान में तोला भरोसा है, तो ईवीएम हटा और बैलेट पेपर लान, फिर देख आम जनता के सरकार कैसे बनथे, छत्तीसगढ़िया मन के सरकार कैसे बनथे, देश में जेन देश प्रेमी हे तेकर मन के सरकार कैसे बनथे। भैया, आप मन बोलथव, जेकर घर के दाई सियान, ओकर घर में नवा बिहान। एकर मतलब समझाहू? महिला मन से कनेक्टेड है, संबंधित है। भारत माता, छत्तीसगढ़ महतारी, धरती मैया, गंगा मैया, खारून दाई। बहुत पहले पुरातन समय में मातृ प्रधान समाज रहिस हे। तेला षड्यंत्र पूर्वक पितृ प्रधान समाज करे गए। आज भी बहुत जगह में, अन्य अन्य प्रदेश मन में बहुत जगह देखे ल मिलथे, खास तौर से वनांचल क्षेत्र मन में, कि आज भी मातृ प्रधान समाज है। मातृ प्रधान समाज से ही आगू बढ़त हे। पहली के सियान मन ह कहाँ, पता नहीं ओमन ला कौन सिखोइन, का करिन, जेकर घर के बाई सियान, जेकर घर में बाई सियान, तेकर घर में मरे बिहान। पहली ये हाना कहे जाए, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बात ला अस्वीकार करथे सिरा के साथ में, जेकर घर में दाई सियान, तेकर घर में नवा बिहान। दाई अगर नहीं है तो वो घर के कल्पना नहीं किया जा सके, संसार के कल्पना नहीं किया जा सके, पृथ्वी के कल्पना नहीं किया जा सके। तो दाई बहुत प्रमुख है। और दाई के आगू में जब लइका पैदा होथे, चाहे वो नोनी होय, चाहे बाबू होय, सबसे पहली अटैचमेंट यदि ककरो से होथे, नेचुरली, प्राकृतिक तौर से, तो वो दाई से होथे। और बोले बर भी, माँ बोले बर पहले सीखथे लइका। प्रथम गुरु माँ ला भी कहे गए हे, बड़े बड़े वैज्ञानिक मन, भाषा भी मातृभाषा कहे जाथे, पितृभाषा नहीं कहे जाथे। तो ये सब चीज ह इंडिकेट करथे, ये सब चीज ह बताथे कि हमर देश मातृ प्रधान प्रदेश रहे हे, मातृ प्रधान देश रहे हे, लेकिन एला षड्यंत्र पूर्वक पितृ प्रधान करे गए। तेकर सेती आप मन खारून दाई के पदयात्रा करे हो, कतका सफल रहिस भैया ये यात्रा? सफलता के जोन पैमाना है, तेन ला सफल अउ असफल तब माने जाही, जेन कारण से खारून दाई के पदयात्रा करे गए हे। आम छत्तीसगढ़िया किसान भाई मन ला ओकर खेत में पानी पलोय बर पानी मिलय, गांव में निस्तारी बर तरिया में पानी जाय, अउ सबले बड़े बात, आज प्रत्येक गांव मन में ये सरकार के बेईमानी अउ बदमाशी, उद्योगपति मन के बेईमानी के वजह से टैंकर में पानी सप्लाई करे जाथे ग्राम पंचायत में। तो कमी पानी के कहाँ ले होवत जात? तो यदि ये पानी पेयजल के रूप में खारून दाई के पानी मिलही, तरिया में पानी जाही, सिंचाई बर पानी जाही, खेत में पानी जाही, तो अंडर के जो नीचे के जो पानी के स्तर है, तेन ऊपर आही। आप ला जान के बड़ा आश्चर्य होही, खारून दाई के पानी तो उद्योगपति मन तीरते हैं, साथ में प्रदूषण भी बड़ा जोर से करत है। चाहे वो कारखाना मन के गंदा पानी, केमिकल युक्त पानी मन पूरा वो खारून दाई में जाथे। षड्यंत्र है ये गंदा रखे के। और चाहे केडिया के जोन शराब कारखाना के गंदा पानी तेन एमा आवत है। साथे साथ जतका सीवरेज के गंदा नाला के जेन पानी है, सीधा कनेक्ट कर दिए गए है खारून दाई में। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। मोर खारून दाई काकर पाप के धोए से गंदा होवत हे? ये बात ला बहुत गंभीरता से सरकार ला भी सोचना चाहिए, प्रशासन ला भी सोचना चाहिए। तो जब तक आम जनता ला एक खारून दाई के पानी नहीं मिलही, जब हमन धार्मिक काम बुता बर जाथन, आचमन करथन, गंदा पानी के कोनो आचमन करी, जेन बस्सावत है, जेन केमिकल युक्त है, पूरा केमिकल से भरे हुए पानी, बदबूदार पानी है, ओमा कैसे आप आचमन करो? मतलब धार्मिक सरकार है लेकिन अधार्मिक काम करत है। धर्म सिर्फ जुमलाबाजी में है, सिर्फ भाषण में है। धर्म के कोनो मेर कोई लेना देना नहीं है मन ला। उद्योगपति मन से एक टेक्निकल बात आप समझ लो। सिंचाई विभाग एकर मन के संग में एमओयू करे है, कल कारखाना वाला मन के संग में। तो सिंचाई विभाग मांगथे कि 20% पानी जौन है, तेन ह वाष्पीकरण में उड़ जथे। बांचिस 80% पानी, तेमा 40% पानी ला उद्योगपति मन ला लेना हे अउ 40% पानी गांव के किसान मन के निस्तारी, पेयजल अउ खेत में पलोय के पानी बर उपयोग में लाना चाहिए। ये सिस्टम में हे। होवत का हे, कारखाना मन ला पानी दे बर बड़े बड़े इंटक वेल बने हे। किसान मन ला पानी अपलिफ्ट करे बर कोई इंटक वेल नहीं बने हे, सिर्फ तोर नाम के पानी माढ़े हे। अब होवत का हे, एक तो गंदा करे जाथे, गंदा रखे जाथे। जा करके देखो, जलकुंभी पूरा छाए हुए हे, बस सावध, मछरी मरत हे, मछरी भी नहीं जिंदा रह सकत हे। आसपास के जो निषाद भाई मन मछरी मार के अपन जीवन यापन करे, ओकरो मन के रोजगार खतम होवत जाथे। साथे साथ किसान मन ला पानी नहीं मिलत हे, तो खेती बर पानी में तकलीफ होवत हे, नहाए बर, निस्तारी बर पानी नहीं हे। तो षड्यंत्र ये करे गे हे कि एला गंदा रखे जाए, गंदा रखे जाए तो गंदा पानी ल कोन मांगही यार? किसान मांगत नहीं हे। अउ नहीं मांगत हे तो टैंकर में पानी पिए बर लाने के, अब पैसा में पानी बिसाए लगत हे। देखो षड्यंत्र कइसे धीरे धीरे होवत हे। अब एसटीपी लगे हे चार ठी, सीवरेज ट्रीटमेंट प्लांट। ये एसटीपी रायपुर नगर निगम बनवाए हे, लेकिन रायपुर नगर निगम संचालित नहीं करत हे। एकर संचालन करत हे कोई प्राइवेट ठेकेदार। वो कोन हे प्राइवेट ठेकेदार? यही उद्योगपति मन के नता रिश्तेदार, कोनो छत्तीसगढ़िया नहीं ले सके। ते उद्योगपति मन के नता रिश्तेदार मन वो एसटीपी के पानी ला सफा करे के, मने जेन एसटीपी सेंटर हे, तेन में जतका सीवरेज के गंदा पानी डायरेक्ट ओमा जाही, उहाँ प्यूरिफिकेशन करही, तेकर बाद ओला साफ सफाई करे के बाद ओला सप्लाई करही। ये सिस्टम में, ये तो सीधा हमर खारून दाई में डार दे। बजबजावत हे, पूरा नदिया बजबजावत हे। मन अरपा दाई ह मरी गे, मारे के श्रेय कोन ल हे? यही सत्ताधीश मन ल, चाहे वो कांग्रेस के हो, चाहे भारतीय जनता पार्टी के हो। ये दोनों सत्ताधीश मन हमर नदिया तरिया मन ला मारे के काम करे हे, सिर्फ अपन आका मन ला खुश रखे बर, अउ ओकर रेती ला चोरा चोरा करके, अवैध कब्जा कर करके दिल्ली दरबार में पहुंचाए बर। आप मन बोलत हो कि छत्तीसगढ़िया मन बहुत भोला भोला हवे। जरूरत है छत्तीसगढ़ी मन ला भाला पकड़े के, काबर कि छत्तीसगढ़ महतारी के आजादी चाहिए। तो अभी आजादी नहीं हवे का भैया? सबसे पहली बात तो आजादी ला परिभाषित करे लगही। का छत्तीसगढ़िया मन उद्योगपति बनत हे? कोनो संरक्षण देवत हे, तैं उद्योगपति बन। कोनो छत्तीसगढ़िया पत्रकार मन अपन न्यूज़ चैनल खोल पावत हे बिना संरक्षण के? कोनो छत्तीसगढ़िया मन अपन किसानी के धान ला फोकला ओदारे बर राइस मिल खोल पावत हे? या खोल पावत हे तो कतका झन हे? कोनो छत्तीसगढ़िया मन ला आईएएस, आईपीएस बने बर कोई सुविधा इहाँ मुहैया कराए जात हे? कोनो छत्तीसगढ़िया लइका मन ला शिक्षा, गुणवत्तायुक्त शिक्षा दिए जात हे? 9वीं तक पास, 8वीं तक पास, 9वीं में जाके फेल, 10वीं में गरवा चराही, गरवा भी नहीं चरावे। सांझ होथे तहन गुड़ाखू घसे ल जाथे, मंझनिया कन तरिया पार में, रात होथे तहन लाल पानी हो गए। काबर कि भट्ठी ल त खोलते हे सरकार, अउ सरकार चाहते हे कि 67 ठिन भट्ठी खुले, तहन ये छत्तीसगढ़िया मन शराब पी करके माते रहे, अउ हमन आनंद में रहन, सत्ता के आनंद लेवत रहन, सत्ता में बने रहन। कोई भी छत्तीसगढ़िया पढ़ लिख मत सके, कोई भी छत्तीसगढ़िया उद्योगपति मत बन सके, कोई भी छत्तीसगढ़िया ह राइस मिलर मत बन सके। जेन दिन एमन बड़हर बन जाही, जेन दिन एमन पैसा वाला बन जाही, तेन दिन एमन सत्ता से सवाल करना शुरू करही। शिक्षा पा लिही तो सत्ता से सवाल करना शुरू करही, अउ जब सत्ता से सवाल करना शुरू करही तो सत्ता के पेट में पीरा होही। तो निर्बाध गति से राजनीति नहीं कर पाही एमन। एमन राजनीति के दुकान खोल के आम जनमानस से कोई लेना देना नहीं है। तेकर सेती बार बार ये कहे जाथे कि छत्तीसगढ़िया मन ला गुलाम बना के मानसिक रूप से नशा के, शराबखोर, हरामखोर अउ मुफ्तखोर छत्तीसगढ़िया मन ला बनाए के साजिश राष्ट्रीय राजनीतिक दल मन के चलत हे। काय काय? शराबखोर, हरामखोर, मुफ्तखोर। अउ छत्तीसगढ़िया मन ला कलेक्टर, कमिश्नर, एसपी, मुख्यमंत्री, मंत्री, सांसद, विधायक, कोंदा भैरा छत्तीसगढ़िया जेन मन जी हाजिर गुरुजी कथे, जेन मन पार्टीवादी हैं, पार्टी पुत्र हैं, तेने मन ला एमन हा प्रश्रय दे करके विधायक अउ सांसद बनावत हे। दबंग रही त परदेसिया, बइला रही छत्तीसगढ़िया, बइला छत्तीसगढ़िया मन ला राजनीतिक दल मन ह टिकट देवत हे ताकि वो कोंदा कर, अरे मुख्यमंत्री कोंदा हे। जेन प्रदेश के मुख्यमंत्री कोंदा हे, तेन प्रदेश के अउ जतका विधायक उधायक हे, तेकर मन के कल्पना कर ला। मोर आग्रह निवेदन हे, एक दिन कैमरा धर के जाहू मुख्यमंत्री तीर, विष्णुदेव साय जी तीर, अउ प्रश्न करना कि 67 ठन शराब दुकान काबर खोलत हस? 47 ठन नाबालिग नोनी मन के साथ में लगातार 2 साल तक बिहार में ले जा करके अनाचार करे गे, बेचे गे, ओकर बर तोर का कहना हे? कहाँ हे ओकर अपराधी मन? कहाँ हे तोमर बंधु मन? जवाब का आही, मैं अभी बता देता हूँ। माननीय प्रधानमंत्री जी, मोदी की गारंटी, हम महिलाओं को 1000 रुपया, महतारी वंदन योजना, एला बोले बर मतलब सवाल अंते, जवाब अंते। तैं राम किबे तो वो रावण किथे। अउ तैं कौआ किबे तो वो पंड़की किथे। माने तोर प्रश्न के कोई तारतम्य नहीं हे। अइसना भोकवा मुख्यमंत्री जानबूझ के बनाथे एमन, ताकि ये नैरेटिव सेट किए जा सके कि रमन सिंह सही परदेसिया 15 साल मुख्यमंत्री चला सकत हे, छत्तीसगढ़िया भूपेश बघेल 5 साल में उतर जथे, छत्तीसगढ़िया नरेंद्र मोदी 3 साल, छत्तीसगढ़िया अजीत, नहीं। 3 साल, अजीत जोगी। अजीत जोगी 3 साल में उतर जथे। 5 साल में विष्णुदेव मुख्यमंत्री, 5 साल में उतर जथे, रिपीट नहीं कर सके। ये नैरेटिव सेट करे के काम चलत हे। छत्तीसगढ़िया मन ये बात ला सोचय कि नहीं यार, छत्तीसगढ़िया मन सही में नहीं कर सके भैया, वो परदेसिया से मन कर सकथे, उही मन ला बना, तहन बना दे बृजमोहन अग्रवाल ला मुख्यमंत्री, मारवाड़ी ला, कोनो गुजराती ला, कोनो पंजाबी ला, कोनो उड़िया ला। ये नैरेटिव सेट करे के काम चलत हे। अउ एमा भारतीय जनता पार्टी खूब माहिर हे। मैं जानता हूं एकर मन के चाल चरित्र अउ चेहरा ला। तो भैया, छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ना हे, त अब मस्तुरिया जी के जो चार लाइन हे ना, ये चार लाइन ला, ये ब्रह्म वाक्य, बिपत संग जूझे बर भाई मैं बाना बांधे हौं, सरग ल पिरथी मा ला देहूं प्रण अइसन ठाने हौं। मोर सुमत के सरग निसैनिया, मोर सुमत के सरग निसैनी, जुरमिल सबो चढ़ौ रे, मोर संग चलौ जी, मोर संग चलौ गा, मोर संग चलौ रे। बहुत सुंदर। गिरे परे हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलौ रे, मोर संग चलौ जी। मस्तुरिया जी लिख के मर गे। अउ हमन जब ये गीत ल सुनथन छत्तीसगढ़िया मन, क्या शानदार मनोरंजन करत हन एकर, जेन अंतस के आत्मा के जोन पीरा हे, छत्तीसगढ़ महतारी के जोन पीरा हे, ओला सुन के मनोरंजन करत हन, जबकि वो अंतस के जोन बात हे, तेन बात ल महसूस करना आवश्यक हे। आत्मसात करना। आत्मसात करना जरूरी हे, तब मस्तुरिया जी के लेखनी ह चरितार्थ होही। छत्तीसगढ़ में कोई जिनिस के कमी नहीं बाबू, कमी सिर्फ अवसर के हे। एमन अवसर नहीं देने वाला हे। तैं कतको रो ले, बिलख ले, एमन तो अइसे, अइसे जम्हेड़ के धरे हे। काबर? हमर सेती जम्हेड़ के धरे हे। मैं बिल्कुल खुला कहना चाहता हूं, हमन जब वोट देथन, त या तो पार्टी भक्ति मरत हन, अउ लेकिन जब उही पार्टी के कार्यकर्ता ह तकलीफ में आथे, तब ओकर पार्टी के नेता मन, विधायक, सांसद मन ओकर बात ल नहीं सुने, तब काकर तीर आवेदन पत्र दे बर आथे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा ईमानदारी के साथ ओकर समस्या के निराकरण करथन। ये कहे बगैर, तैं तो यार भारतीय जनता पार्टी संग दे रहे, तैं भाजपाई हस, त हमन काबर तोर सहयोग करबे? अल्टीमेटली हे तो हमरे छत्तीसगढ़िया भाई बहिनी। अउ वोट दे के बेरा कोनो भी, चाहे अमित बघेल ही क्यों ना हो, जब वोट मांगे बर जाए, तो ओकर तीर प्रश्न ये होना चाहिए कि मोर लइका मन के शिक्षा बर तोर का व्यवस्था हे, मोर लइका मन के चिकित्सा बर तोर तीर का व्यवस्था हे, मोर किसान मन के ओकर धान पान अउ ओकर फसल बर का व्यवस्था हे, मोर बेरोजगार नौजवान पढ़े लिखे संगवारी मन बर रोजगार के का व्यवस्था हे। जेन दिन ये मुद्दा मन में आम जनता ह वोट देना शुरू करही, लुगरा, पोलका, सांटी, बिछिया, दारू, कुकरा, बोकरा में जब तक वोट दिही, छत्तीसगढ़िया मन के दुर्गति रहने वाला हे। भगवान ब्रह्मा भी नीचे उतर के आ जही, तो छत्तीसगढ़िया मन के भला नहीं हो सके। भैया, शराब अउ नक्सलवाद, नक्सलवाद में सरकार ह कहिथे कि हमन नक्सलवाद खत्म कर देन। अउ अभी हाल ही में एक एएसपी के दर्दनाक मौत होए आईईडी ब्लास्ट में। आप ला का लगथे सरकार के मंशा के ऊपर? मैं वो दिवंगत एसपी महोदय ला श्रद्धा सुमन अर्पित करत हौं, अपन श्रद्धांजलि व्यक्त करत हौं। का ये षड्यंत्र नो हे सरकार के? सरकार के पास तो पूरा अमला हे, पूरा सिस्टम हे ओकर तीर। कोन मेर कोन नक्सली हे? नक्सली मारत हौं कि आम आदिवासी ल मारत हस? ये बीरेन तोमर अउ ओकर छोटे भाई, ये मन नो हे, ये मन नो हे नक्सली? 1 लाख रुपया लेके 1 करोड़ रुपया वसूली करत हे। नक्सलिज्म ये नो हे? तरिया नदिया ला मैं बहुत खुल के कहत हौं, लालपुर के तरिया ला बृजमोहन अग्रवाल, सांसद के छोटे भाई विजय अग्रवाल अवैध कब्जा करत हे, ये नक्सलिज्म नो हे? चंगोरा भाठा गांव के मंदिर के भुइयां ला सत्यबाला अग्रवाल ओकर टूरा कब्जा करत हे, ये नक्सलिज्म नो हे? निरीह आदिवासी मन ला नक्सलिज्म के नाम, नक्सली के मैं घोर विरोधी हूं। नक्सलिज्म बिल्कुल नहीं होना चाहिए, मैं घनघोर विरोधी हूं। लेकिन नक्सली के नाम में सिर्फ और सिर्फ आदिवासी काबर मरत हे? का सिर्फ आदिवासी नक्सली हे? दूसर मन नहीं हे? एला कोन रेखांकित करही? अभी इनामी नक्सली ला मारेन किथे मन हा, दो दो बड़े बड़े। कतको ठन उहाँ जाके थोड़ा सा बस्तर में जा करके आप ला कवर करना चाहिए स्टोरी। बस्तर टाकीज जरूर देखना। हाँ। मैं देखत रहिथंव बस्तर टाकीज। तिवारी। वो कवर करत हे। अब एक हमर कांकेर में हे शुक्ला जी, कमल शुक्ला जी। हाँ, बीच में होए। ओकर से बातचीत करो। एक्चुअल फैक्ट समझ में तब आही, जब वास्तव में नक्सलिज्म के नाम में होवत का हे। जतका धन संपदा हे जिहाँ जिहाँ, उहाँ नक्सली हे। काबर? कॉर्पोरेट मन ला एमन हा गिफ्ट में देना चाहथे। त नक्सलिज्म रिही या नक्सली रिही त नहीं दे पाबो, एक्चुअली आदिवासी रिही त नहीं दे पाबो। काबर कि आदिवासी मन, भाई बहिनी मन अपन संवैधानिक अधिकार ला जानथे, अपन लोकतांत्रिक अधिकार ला जानथे, अपन घर से दार चाउर धर के निकलथे आंदोलन करे बर। नंदी पहाड़ के मामला हो, ओला टोरे बर एमओयू साइन करत रहिस हे, जोरदार आंदोलन होइस उहाँ। अउ जब नहीं सकय सरकार, त नक्सली बता देथे। मोला the Hindu एक पत्रिका है, दिल्ली से निकलथे, ओमा मोला वामपंथी नक्सली मन के समर्थक, धर्म परिवर्तन करने वाला, करवाने वाला, ये छापे। जब एमन ला नहीं सूझे कोई चीज, तो या तो चरित्र हत्या कर दो, या तो नक्सली के टैग लगा दो। एकर मन के यही चरित्र है। भाई, मैं ये किथंव, यदि वनांचल क्षेत्र में कोयला है, जैसे अभी हसदेव के कोयला ला अडानी बर दे दे, ओमा पांचवी अनुसूची लागू नहीं होवे का? संविधान के हिस्सा ना पांचवी अनुसूची। बिना ग्राम सभा के अनुमति के जंगल क्षेत्र में एक पत्ता नहीं टोरे जा सके। लेकिन अडानी बर सब माफ है। हसदेव। हसदेव जंगल। वो हसदेव के जंगल अगर तोला कोयला कोड़ना छे, वैसे अन्य प्राकृतिक संसाधन ऐसे हे जेमा बिजली उपयोग किए जा सके, बिजली तैयार किए जा सकथे, सोलर पैनल से किए जा सकथे, अन्यान्य तरीका हे। जंगल काटे का जरूरत हे? अउ वो जंगल ला काटत हस, त ओकर लकड़ी, जंगल के लकड़ी, वो कोयला के जेन रेवेन्यू हे, तेन ह वो क्षेत्र में रहने वाला गांव मन के विकास बर नहीं लगना चाहिए? ओकर मन बर ओमा हिस्सेदारी नहीं होना चाहिए? तो कॉरपोरेट मन ला ते लाभ पहुंचाए बर छत्तीसगढ़ ला बड़े खदान कोड़ करके छत्तीसगढ़िया मन ला उही खदान में ये दोनों सरकार डारना चाहथे। डबल इंजन, ट्रिपल इंजन, जुमलाबाजी। पहली भूपेश बघेल के सरकार रहिस हे, वो बोलत रहिस हे कि केंद्र के आदेश हे हसदेव जंगल जो काटत हे, त ओमे आप ला लगथे कि ये सही बात हे कि वो समय के सरकार हा रोक सकतिस ओला? मैं पुनश्च निवेदन करत हौं, छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, एक बार जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनाओ। प्रदेश के कतका ताकत होथे, काय कर सकथे, काला बचा सकथे, ये बताए के काम करे जाही। यही भूपेश बघेल जी कहे रहिन हे, जेन मन जंगल काटे के विरोध करत हव, तेन मन ह अपन अपन घर के बिजली बंद कर दव, बिजली ल कटवा लव। मैं अन्यान्य चैनल में भूपेश बघेल जी ल कहे रहे हूँ, चुनौती दे रहे हूँ, जेन मन जंगल काटे के समर्थन में हव, तेन मन सांस लेना बंद कर दव, पानी पीना बंद कर दव, कपड़ा पहिनना बंद कर दव। काबर कि ये सब चीज, कपड़ा, जेन पोनी हे, तेन प्रकृति से आथे, ऑक्सीजन हे, तेन प्रकृति से आथे, हवा हे, पानी हे, तेन प्रकृति से आथे, कोई उद्योग से, कोई फैक्ट्री से बनाया नहीं जा सके। तो जब बयानी करत ह ते मुख्यमंत्री होते हुए, तो थोड़ा तमीज से बयानी करना सीख। अब बदतमीज मुख्यमंत्री की आवश्यकता छत्तीसगढ़ में नहीं है, छत्तीसगढ़िया मन ला। एक ठन मिलिस तो कोंदा मुख्यमंत्री, एक ठन मिलिस तो बड़बोलवा मुख्यमंत्री। चुनाव के बात करत हन तो आप मन दोनों कोई आमने सामने रहे हो, कैसे प्रतिस्पर्धा रहिस हे, हारे काबर हो भैया आप मन? आपके दृष्टिकोण से हो सकथे मैं हारे होहूँ, मैं तो जीते हूँ। का है पैमाना हार अउ जीत के? माने ज्यादा वोट पा लिए, विधानसभा में चल दिए, वो शपथ ले लिए, तेन जीत है? ईवीएम रहित कोनो जीत सकही? ईवीएम हटा दे, नरेंद्र मोदी जीत के देखा। ईवीएम हटा दे, ये जतका मुख्यमंत्री बने हैं, रमन सिंह से लेकर के टिल टुडे, जितवा के देखा दो। मैं चुनौती देवत हूँ, ईवीएम हटा करके बैलेट पेपर में आओ, चुनाव मैदान में ताल ठोंक के, काकर सरकार बनही, कौन सरकार बनाही। जब ईवीएम हटा करके बैलेट पेपर होही, तेने दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार छत्तीसगढ़ में बनही। और यही बात, मोर तो जमानत नहीं बाँचे गा। ते ओला पर्दा मत रख, ओला खोल के उघार के गोठिया। अब मोर जतका, हमर जतका प्रत्याशी रहे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, काकरो जमानत नहीं बाँचे। एकर मतलब नहीं है कि हमर मनोबल सिरा गे, हमर ताकत सिरा गे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन भर भर के आशीर्वाद दे हैं, भर भर के मया दुलार दे हैं, भर भर के वोट दे हैं। ईवीएम खा दिस। ईवीएम खा दिस, तेला कैसे करबे? ओकर तोड़ तो एके है। ईवीएम हटाओ, छत्तीसगढ़ बचाओ, ईवीएम हटाओ, भारत देश बचाओ। ईवीएम ला जेन दिन हटा देव, ये भाजपा के सरकार थोड़ी नहीं है, तो ईवीएम के सरकार है। और तेकर सेती लगाम नहीं, तभे चौथा स्तंभ, देश के समाज के चौथा स्तंभ, आज पत्रकार मन के का स्थिति, जेन मन स्वतंत्र पत्रकारिता करत हैं, और जेन मन गोदी मीडिया चलावत, तेकर मन के का स्थिति, ओकर मन के सतखंडा महल बनत हे, और जेन मन स्वतंत्र पत्रकारिता करत हे, तेकर मन के ऊपर गोली चलाए जात हे। ते ईवीएम के सरकार ही कर सकत हे, लोकतांत्रिक सरकार नहीं कर सके। आपके सरकार आही त शराबबंदी पूर्ण रूप से लागू होही? शराब नामक बीमारी ला खत्म करे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी सबसे पहली दौर में करही। अउ आपके सरकार बने के बाद में जो आपके परदेसिया मन के खिलाफ में आंदोलन चलत हे, वो बंद रही कि निरंतर चलही? परदेसियावाद जब तक जिंदा रही, तब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के परदेसियावाद के खिलाफ में जोरदार मुहिम चलत रही, बल्कि एकर ले ज्यादा कड़ा चलही। कर्नाटक म, तमिलनाडु म अउ प्रदेश म भाषा लेकर के बहुत ज्यादा विवाद चलत हे, त छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा बर आप मन का कहना चाहत हो? ये प्रदेश के दुर्भाग्य हे अउ छत्तीसगढ़िया मन के दुर्भाग्य हे। ये प्रदेश में उड़िया भाषा में पढ़ाया जा सकत हे, गुजराती भाषा में पढ़ाया जा सकत हे, बंगला भाषा में पढ़ाया जा सकत हे, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई नहीं हो सकय। छत्तीसगढ़ी भाषा कामकाज के माध्यम नहीं बन सकत हे। एकर पीछू के कारण हे, जेन दिन छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई शुरू होही छत्तीसगढ़ के स्कूल मन में प्राथमिक शिक्षा, तो छत्तीसगढ़ियावाद पनपही। जब छत्तीसगढ़ियावाद पनपही, तो छत्तीसगढ़ियावादी राज पनपही। जब छत्तीसगढ़ियावादी राज पनपही, तो जतका ये परदेसियावादी ताकत हे, परदेसियावादी राजनीतिक दल हे, तेकर मन के शटर डाउन हो जाही, दुकान बंद हो जाही। तेकर सेती षड्यंत्र पूर्वक जानबूझ के कभू लिपि के बहाना बनाही। मैं बता देत हूँ, लिपि महाराष्ट्र में नहीं हे, लिपि देवनागरी हे, लेकिन भाषा मराठी हे। लिपि हमरो देवनागरी हे, लेकिन भाषा छत्तीसगढ़ी हे। त लिपि के कोनो मेर कोई अड़गा नहीं हे। एकर मन के नियत में बेईमानी, बदमाशी हे। तेकर सेती अइसने करना चाहत हे। लेकिन जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार आही, तो जतका छत्तीसगढ़ी भाषा संसार के अंदर भाषा हे, महतारी भाषा, वो महतारी भाषा में प्राथमिक शिक्षा दे बर सबसे पहिली वो बिल में साइन करे जाही। अउ भाषा के विवाद मन जानबूझ के रखे हे। अब रमकेरिया ल काबर भुला गे हे, भिंडी काबर सुरता हे, पताल ल काबर भुला गे हे, टमाटर काबर सुरता हे, गंवार फल्ली काबर सुरता हे, चुरचुटिया ल काबर भुला गे? एकर पीछू कारण हे कि जब तक महतारी भाखा में पढ़ई लिखई नहीं होही, तब तक हमर शब्दकोश मारे जाथे, ताकि आगे आने वाला चल के छत्तीसगढ़ी भाषा मर सकय। अउ जेन दिन छत्तीसगढ़ी भाषा मरही, तेन दिन छत्तीसगढ़ी संस्कृति मरही, अउ जेन दिन छत्तीसगढ़ी संस्कृति मरही, तेन दिन छत्तीसगढ़िया वइसने भी मर जाय। त एकर मन के षड्यंत्र कि छत्तीसगढ़िया विहीन छत्तीसगढ़ एमन चाहत हें, ताकि एमन ह उमान चर सकय। छत्तीसगढ़ी में उमान चरना, जेन ठीक छत्तीसगढ़िया तेन हम समझही। गर्मी के दिन में जब खुला समय रहिथे, तब उमान चरे के समय होथे, ओमे रोका छेका कभू रहय नहीं, तेला उमान चरना किथे। छत्तीसगढ़ में राष्ट्रीय राजनीतिक दल मन छत्तीसगढ़ ला उमान चरे के ठउर बनाए हे, ताकि यहाँ के संसाधन ला, वन उपज ला, वन संपदा ला, भुइयां के भीतरी के जतका भी मिनरल्स हे तेन मन ला अपन उद्योगपति मित्र मन ला दे सकय अउ ज्यादा से ज्यादा पैसा वाला बन सकय। छत्तीसगढ़िया गरीब के गरीब बने रहय, लाचार बने रहय, दारू भट्ठी में बैठे रहय, चाउर के लाइन में लगे रहय। बस अतके राष्ट्रीय राजनीतिक दल मन के सपना अउ सोच हे छत्तीसगढ़ बर, लेकिन एला होवन नहीं दे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाही छत्तीसगढ़ में, अउ छत्तीसगढ़िया मन ला वो वैभव जेन मिलना चाहिए, जेन ओमन ला अवसर मिलना चाहिए, वो पूरा अवसर दे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। कोई ऐसे योजना जेन आप मन सोचत हवव कि सरकार आही त मैं ये छत्तीसगढ़ बर लागू कर दूं, ताकि एकर लाभ सबो छत्तीसगढ़िया मन बर मिले? गुणवत्ता युक्त शिक्षा, गुणवत्ता युक्त चिकित्सा मुफ्त, किसान सरकार के भरोसे ना रहे, सरकार किसान के भरोसे रहे। किसान तय करे कि ये प्रदेश में सरकार काकर बनही। अतका उन्नत कृषक, अतका बड़हर किसान बनाए के योजना, सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे। अपन गोड़ में खड़े हो सके किसान, सरकार कति मुंह नहीं देखे ल पड़ना चाहिए। अतका समृद्ध किसान छत्तीसगढ़ में बनाना चाहत हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अउ किसानी करके BMW कार में छत्तीसगढ़िया किसान मन रेंगय, ये सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे। अउ किसान सरकार बनाए, सरकार किसान ला दे के काम ना करे, किसान के ऊपर आश्रित ना रहे, किसान खुद अपन गोड़ में खड़े रहे, ये सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे। अउ जतका बेरोजगार हे, तेन मन ला रोजगार पाए बर आन प्रदेश में जाए के जरूरत न पड़े। जतका भी उद्योग खुले, पहला अधिकार 100% छत्तीसगढ़िया पढ़े लिखे अउ अनपढ़ दोनों बेरोजगार भाई बहिनी मन ला मिलना चाहिए। अउ जेन भाई बहिनी मन गृह उद्योग खोलना चाहत हे, आज छत्तीसगढ़ में गृह उद्योग के नाम से सिर्फ सिर्फ सिगुफाबाजी हे, सिर्फ नेंग छूटे के काम हे। मैं कोन से स्टेट में गे रहेंव तो देखेंव, साइकिल के एक ठन कारखाना नहीं, साइकिल के स्पोक बनथे चक्का बर, स्पोक के गृह उद्योग हे, छर्रा के गृह उद्योग हे, रिंग के गृह उद्योग हे, टायर बना के गृह उद्योग हे, ओला फ्रेम बनाए करके गृह उद्योग हे, पूरा गृह उद्योग से पूरा साइकिल बनत हे। तो का वो कॉन्सेप्ट के साथ में छत्तीसगढ़ में काम नहीं किया जा सके? का छत्तीसगढ़िया मन में टैलेंट के कमी हे? अपन जेन देसी चीज हे, तेने ला लेकर के छत्तीसगढ़िया विश्व में अपन पहचान, जब पंडवानी में अपन पहचान बना सकथे वैश्विक रूप से, जब पंथी से पहचान बना सकथे वैश्विक रूप से, तो हमर छत्तीसगढ़ के जेन कला हे, जेन संस्कृति हे, जेन चरिहा बनाए के काम हे, छेना बनाए के काम हे, जेन मुड़मिंजनी माटी हे, जेन बरी हे, बिजौरी हे, चटनी हे, एकर अलावा जेन धान कूटे के हमर जेन संस्कार हे ढेकी में, ये तमाम चीज ला लेकर के कोनो मेर कमतर नहीं हे छत्तीसगढ़ के किसान और किसान के परिवार। आवश्यकता सिर्फ अवसर दे के हे। का फोकला उदारे के मशीन नहीं पैदा कर सके छत्तीसगढ़िया किसान? कर सकथे, लेकिन ओला राजनीतिक संरक्षण नहीं हे। कोन ला हे राजनीतिक संरक्षण? आन प्रदेश ले आए तेन मन ला। ठेकेदारी में फाइव कॉन्ट्रैक्टर कोन बनत हे? वही बाहिर के आए तेन मन हे। अउ छत्तीसगढ़िया मन ला घसे लगत हे, "ए, तैं नहीं कर सकच," कहत हे। "हो, तेरे को नहीं आता, तू कहाँ कर पाएगा, इतना पैसा नहीं लगा पाएगा।" ओकर मनोबल टोरे के काम होत हे। जबकि जोहार छत्तीसगढ़ पार्टी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से बड़े बड़े कल कारखाना खोले से लेकर के बड़े बड़े व्यापार और उद्योग और तुहर से बड़े बड़े मीडिया हाउस भी बनाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी पत्रकार, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी उद्योग, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी धर्म नीति, समाज नीति, उद्योग नीति, अउ तो अउ आज तक स्थानीय भर्ती नियम ये सरकार नहीं बना पाए। अतका साल, 25 साल हो गए ना छत्तीसगढ़ राज बने, स्थानीय भर्ती जानबूझ के नहीं बनावत हे, ताकि छत्तीसगढ़िया मन नौकरी में जाही, रोजगार में जाही, बड़े आदमी बनही, तहान काली मुड़ उठाही। एक चीज अउ बता दें, डॉक्टर रमन सिंह के समय में मेडिकल कॉलेज में एडमिशन बर ओपन फॉर ऑल करे, जबकि गुजरात में, राजस्थान में, मध्य प्रदेश, राजस्थान में, महाराष्ट्र में, दक्षिण भारत में जतका भी स्टेट हे, तेन मन अपन स्थानीय लइका मन ला पहली प्राथमिकता मेडिकल कॉलेज में एडमिशन बर दिए जाथे। ओकर मन से बाँच गे तब ओपन फॉर ऑल करत हव इहाँ। त मोर छत्तीसगढ़ के जेन डॉक्टर बनने वाला लइका मन हे, तेन मन कहाँ जाही? पूरा दुनिया भर के लान के छत्तीसगढ़ में भर, अउ छत्तीसगढ़िया लइका मन के हाथ में कटोरा धराबे। ये नीति के पुरजोर विरोध अउ ठीक करे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अउ अभी समय रहते विष्णुदेव साय जी, मैं ये चैनल के माध्यम से चेतावत हूँ तोला, सुन ले। ये जो आने वाला लइका मन डॉक्टर बनना चाहत हे, ये ओपन फॉर ऑल ल कर बंद, अउ छत्तीसगढ़िया लइका मन ला पहली प्राथमिकता दे, अउ लइका मन ला यहाँ एडमिशन होना चाहिए, प्रवेश मिलना चाहिए। अगर नहीं होही तो एकरो बर बड़े जन आंदोलन करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। भैया, the podcast शो है, त हमर मन के जिम्मेदारी बनथे कि जितना सवाल आप मन जवाब दे हो खुल के, ओला तो दर्शक मन सुने हैं, लेकिन रैपिड फायर राउंड, एला कथे रैपिड फायर राउंड। तो रैपिड फायर राउंड में बहुत शॉर्ट में जवाब देना है, हाँ या ना, और ऑप्शन आप तय कर सकते हो। पहली कोन ला चुनहू, छत्तीसगढ़ी या भारतीय? छत्तीसगढ़ी। बीजेपी या कांग्रेस? दोनों नहीं। राहुल गांधी या मोदी? दोनों नहीं। खपुर्री रोटी या पिज्जा? खपुर्री रोटी। छत्तीसगढ़ी व्यंजन है। हाँ, अंगाकर रोटी घलो कथे ओला, डौका रोटी घलो कथे ओला। अपन विरोधी ला एक शब्द में परिभाषित करो भैया। समय रहते चेत जाओ। अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना यानी जोहार पार्टी के सरकार आ गे, त मुख्यमंत्री कोन रही? छत्तीसगढ़ियावादी छत्तीसगढ़िया। एक शब्द में। छत्तीसगढ़ियावादी। मनखे के नाम नहीं ऐलान करो। छत्तीसगढ़ियावादी कोई भी। चुनाव के बाद पहला काम, जीतने के बाद पहले काम कौन से करहू आप मन? गुणवत्तायुक्त शिक्षा। आखिरी में भैया आपसे निवेदन है, एक छत्तीसगढ़ी गीत हमारे दर्शक मन ला आप सुनाए के। शराब भट्ठी जेन मन खुलत हवय, शराब दुकान, सुन लव रे कोचिया हो, सुधर जाव। तीन रंगिया लउठी जब चलही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, शराब कोन डहर खुसरही समझ में नइ आही। मोर छत्तीसगढ़ के नौजवान भविष्य ला खराब करे के जेन मन कोशिश करही, ओकर मन के संवैधानिक रूप से, लोकतांत्रिक ढंग से ठीक से बैंड बाजा बारात करे जाही। भैया, एक मैं हा गीत ल गुनगुना दंव। हाँ, वही बोले रहे हूँ आप। नहीं, मैं पहले थोड़ा गुंडई करत रहे हूँ। गुंडई जरूरी हे। मैं मस्तुरिया जी के बड़े फैन हौं, ओकर कलम के मुरीद हौं। अउ आज तक मस्तुरिया जी के कलम के धार कोनो दूसर के कलम में धार नइ पायेंव। अउ मोर सौभाग्य हे कि मस्तुरिया जी के संग में मोला संगत करे के अवसर मिले हे। मस्तुरिया जी के चार लाइन जागरण के क्रांति के गीत आपके चैनल ला सौंपत हौं। अउ हर बार मोर मुंह से सबो छत्तीसगढ़िया मन ये गीत ला सुनथे हर मंच से, फिर भी जब तक जागरण नहीं होही तब तक मैं ये गीत ला गावत रहूं। मस्तुरिया जी चल दे हे, अब मोर ऊपर बड़े जिम्मेदारी हे कि मस्तुरिया जी के जेन जागरण के गीत हे, वो गीत ला गा गा के छत्तीसगढ़िया मन ला जगाया जाए। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गुर, लहू ले महंगी तेल गुर, डाकू भइगे बैपारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद भैया। एक आखिरी बार मैं चाहत हूँ कि मोर अलावा आप मन हमर दर्शक मन ला एक अपील करो, आह्वान करो कि the PS podcast शो जो हमन शुरू करेन, ओकर सब्सक्राइब और फॉलो बर आप मन आह्वान करो। ये पीएस न्यूज़ चैनल जेन हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह बहुत मेहनत करके ये चैनल ला चलावत हे। जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला मया दुलार देवत हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आवाज ला बुलंद करना चाहत हव, तो अइसने हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन पीएस शो चलावत हे, चैनल ला चलावत हे। मया दव, दुलार दव, आशीर्वाद दव, सब्सक्राइब करव, देखव, एला शेयर करव अउ बूम मचा दव ये चैनल ला। अउ लोगन मन के जबान में ये चैनल के नाम हो। पीएस शो मतलब पब्लिक स्वर हे, पब्लिक स्वर के मतलब आम जनता के आवाज हे। तो ये आम जनता के आवाज आप तक पहुँचाए बर अउ अपन लाग मानी नता रिश्तेदार तक पहुँचाए बर, अपन संगी संगवारी मन तक पहुँचाए बर, अपन सास ससुरार में पहुँचाए बर, अपन पढ़े लिखे संगी मितान तक पहुँचाए बर ये चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो अउ खूब मया दुलार दो, लाइक करो। बहुत बहुत आभार व्यक्त करत हौं एडवांस में, अउ कहूँ नहीं करहूँ तो इही चैनल में आकर के फिर ये आग्रह करहूँ, निवेदन करहूँ कि ये चैनल ला बढ़ाओ, बहुत आगे बढ़ाओ, बहुत तरक्की करे। मोर छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव से शुभकामना हे कि आने वाला समय में ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि भारत देश के सबसे ऊंचा और सबसे बड़े चैनल ये बन के उभरे। मैं बहुत शुभकामना देवत हौं चैनल के संचालक भाई बहिनी मन ला। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आभार भैया। त ये हमर साथ में रहिस हे छत्तीसगढ़ क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल जी ह, जेन ह बहुत अच्छा समय दे हे हमन ला, अपन व्यस्तता के बीच में समय दे करके पॉडकास्ट शूट ला करे हवे। अउ हमन पूरा टीम एकर बहुत आभारी हरन कि अतका टाइम, कम से कम लंबा पॉडकास्ट दे हे, करीबन 2 घंटा के। तो ये पॉडकास्ट ला आप मन जरूर देखो। धन्यवाद।